अवगुण भरा शरीर, कहो ना कैसे तारोगे जी। मेरा अवगुण भरा शरीर, कहो ना कैसे तारोगे जी। मेरा अवगुण भरा शरीर, कहो ना कैसे तारोगे। मेरा अवगुण भरा शरीर, कहो ना कैसे तारोगे। गुरु जी मेरा अवगुण भरा शरीर, कहो ना कैसे तारोगे। गुरु जी मेरा अवगुण भरा शरीर, कहो ना कैसे तारोगे। सभी बड़े भाव से गुरुदेव की याद में भजन। जय हो। श्री राधे। जय हो। ना मैं गंगा यमुना नहाई, ना मैं गंगा यमुना नहाई। ना मैं गंगा यमुना नहाई, ना मैं गंगा यमुना नहाई। हर की पौड़ी जा नहीं पाई, हर की पौड़ी जा नहीं पाई। गुरु जी मेरी माड़ी है तकदीर, बता दो कैसे तारोगे। गुरु जी मेरी माड़ी है तकदीर, कहो ना कैसे तारोगे। गुरु जी मेरा अवगुण भरा शरीर, बता दो कैसे तारोगे। गुरु जी मेरा अवगुण भरा शरीर, कहो ना कैसे तारोगे। ना मैं मीरा, ना मैं राधा, ओ ना मैं मीरा, ना मैं राधा। ना मैं मीरा, ना मैं राधा। ओ ना मैं मीरा, ना मैं राधा। ना मैं कर्मा, ना मैं सीता, ना मैं कर्मा, ना मैं सीता। गुरु जी मेरी तुम ही हो जागीर, बता दो कैसे तारोगे। गुरु जी मेरी तुम ही हो जागीर, बता दो कैसे तारोगे। गुरु जी मेरा अवगुण भरा शरीर, बता दो कैसे तारोगे। गुरु जी मेरा अवगुण भरा शरीर, बता दो कैसे तारोगे। हरि बोल, श्री राधे। ओहो। ना मैंने मंदिर तीरथ ध्याए, ना मैंने मंदिर तीरथ ध्याए। ना मैंने मंदिर तीरथ ध्याए, ना मैंने मंदिर तीरथ ध्याए। सब दिन मोह माया में बिताए, सब दिन मोह माया में बिताए, सब दिन मोह माया में बिताए। सब दिन मोह माया में बिताए। गुरु दो जी, मैंने जपना हरि का नाम, बता दो कैसे तारोगे। गुरु जी, मैंने जपा नहीं हरि नाम, बता दो कैसे तारोगे। गुरु जी, मेरा अवगुण भरा शरीर, बता दो कैसे तारोगे। गुरु जी, मेरा अवगुण भरा शरीर, बता दो कैसे तारोगे। श्री राधे, हरि बोल। जय हो। भूखे को जल पान दिया ना, भूखे को जल पान दिया ना। निर्धन को मैंने दान दिया ना, निर्धन को मैंने दान दिया ना। गुरु जी, मेरी बदल दयो तकदीर, बता दो कैसे तारोगे। गुरु जी, मेरा अवगुण भरा शरीर, बता दो कैसे तारोगे। श्री राधे, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। बड़े भाग पाई ए सतसंगा, बिनहि प्रयास होई भव भंगा। पुण्य पुंज बिनु मिलु नहीं संता, सतसंगति संसृति कर अंता। बड़ा सुंदर आखे दा कि बड़े भाग पाई ए सतसंगा, बिनहि प्रयास होई भव भंगा। कि बड़े भागां दे नाल भगवान दा सत्संग जेह्ड़ा ओह् सुनने गी लभदा। और बिनहि प्रयास होई भव भंगा, बंदा बिना प्रयास दे इस भव सागर कोलों पार होई जंदा सत्संग सुनिए। सत्संग दी इन्नी महिमा ऐ, इन्नी महिमा ऐ। सत्संग जेह्ड़ी चीज ऐ, ओह् कोई मामूली चीज नेईं ऐ। सत्संग जिसलै चले ते कन्न खड़े, घोड़ें आंगू लेखे कन्न खड़े करी लैने चाहिदे। सत्संग दी इन्नी महिमा ऐ। प्रथु महाराज होए ते भगवान ने आखेआ, "महाराज, कुछ मंगी लैओ।" ते आखन लगे, "महाराज, मिगी 10,000 कन्न देई ओड़ो।" क्यों? इ'नें दोवां कन्नां कन्नै भगवान दी कथा सुनियै मेरी तृप्ति नेईं होंदी, इसलेई मिगी 10,000 कन्न मेरे रोम रोम च कन्न लाई ओड़ो। एह् होंदा सत्संग कन्नै प्रेम। सत्संग इक ऐसी बहुमूल्य चीज ऐ, जिस चीज गी भगवान शंकर बी सुनदे ऐ। थोड़ी आवाज देआं अज्ज। जिस वेले सत्संग दी गल्ल आए ते मैं आखा दा हा, घोड़े आंगू लेखे कन्न खड़े करी लैने। माता, गल्लां निं करो, जे गल्लां करनियां ते फिर सत्संग च केह् लैन आइयां तुस? मैं आखा दा हा कि शंकर भगवान हे ना, ते सत्संगियां चों सारें कोलू पैह्ला नंबर उं'दा आंदा। शंकर भगवान सत्संग दा इक बोल बी जेह्ड़ा ऐ, अपने कन्ना कोल ओह्ले निं होन दिंदे। और एह् बी लिखे दा ऐ, "पुण्य पुंज बिनु मिलूं नहीं संता।" भगवान दी कथा सनाने आह्ला बी भगवान दी किरपा दे बगैर निं लब्भी सकदा। इक बारी सनांदे ऐ, रामचरित्र मानस दे विच भरद्वाज मुनि याज्ञवल्क्य मुनि कोलों पुछदे ऐ कि महाराज जी, तुसें मिगी भगवान दी कथा सनाओ कि माता सती जेह्ड़ी ऐ, ओह् कि'यां सती होई? कैं सती होई? माता पार्वती दे सती होने दा कारण केह् हा? ते महाराज तुलसीदास जी बड़ी सुंदर चर्चा सना दे। आखा दे, इक बारी त्रेता युग दे विच एक बार त्रेता युग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। संग में सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। इक बारी त्रेता युग दे विच इक बारी भगवान शंकर अगस्त मुनि दे आश्रम च आए। त्रेता युग दे विच जिस वेले भगवान ने अवतार लेदा हा राम जी ने, ते भगवान शंकर जेह्ड़े न, ओह् कथा सुनने दे बड़े प्रेमी न। उ'नेंगी पता लग्गे ना कि कथा जेह्ड़ी ऐ, ओह् इन्नी दूर होआ दी ऐ, ते कथा सुनने वास्तै बड़ी, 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 बड़ी दूर चली जंदे। इक बारी उ'नेंगी पता लग्गेआ कि अगस्त मुनि दे आश्रम च कथा होआ दी, कथा दी तलब लग्गी ते सोचेआ, चलो, कुसै संत ऋषि दे आश्रम च जन्ने आं, उत्थै भगवान दी सोह्नी कथा सुनने आं। शिव जी महाराज ने केह् कीता? माता सती गी नाल लेआ, माता सती गी नाल लेआ, क्योंकि शंकर भगवान जिस समय माता सती गी कथा सनांदे हे ते सती ध्रोइयै कथा नहीं सुनदी। ते शिव जी महाराज आखदे हे, केई बारी बंदा कथा सनाने आह्ला अपना बंदा होवे ना, ते लोक ओह्दे कोलों कथा नहीं सुनदे। चलो, इसी कुसै महात्मा कोलों भगवान दी कथा सनाना ऐ, चलो, एह्दा बी बेड़ा पार होई जाग ते मेरा बी होई जाग। शंकर भगवान ने केह् कीता? माता सती गी नाल लेआ ते अगस्त मुनि दे आश्रम आई गे। जिस वेले अगस्त मुनि दे आश्रम च आई गे, ते अगस्त मुनि ने दिक्खेआ कि मेरे दरवाजे उप्पर भगवान शंकर ते माता पार्वती आई ऐ। दिक्खो, चौपाई केह् गाई दी ऐ, "एक बार त्रेता युग माही", इक बार त्रेता युग दे विच, "शंभु गए कुंभज ऋषि पाही", शंकर भगवान कुंभज, कुंभज कौन हुंदा? अगस्त मुनि दा दूआ नाम, क्योंकि अगस्त मुनि जेह्ड़े आ, ओह् कुज्जे च प्रगट होए दे आ, कुज्जे च प्रगट होए दे। "शंभु गए कुंभज ऋषि पाही", शंकर भगवान इक बारी अगस्त मुनि दे आश्रम च गे। "संग में सती जग जननी भवानी", संग भगवान शंकर दे नाल भवानी माता, सती माता उंदे नाल चली दी ऐ। "पूजे ऋषि अखिलेश्वर जानी", सारे ऋषि मुनि जेह्ड़े ऐ, माता पार्वती, माता सती गी और भगवान शंकर दी पूजा करा दे। जिस वेले अगस्त मुनि कथा करा दे हे ते दिक्खेआ, मेरे दरवाजे उप्पर भगवान शंकर आए ऐ, मेरे दरवाजे उप्पर माता सती आई ऐ। ते महाराज, अगस्त मुनि गी चाऽ चढ़ी गेआ कि मेरे घर भगवान आया ऐ, मेरे घर भगवान आया ऐ। आरती लेइयै ते महाराज शिवजी भगवान दी आरती तुआरना शुरू करी ओड़ी, क्योंकि शंकर भगवान भगवान न। जिस वेले शिवजी महाराज दी आरती तुआरा दे हे, नाल सती माता दी आरती तुआरा दे हे, ते महाराज उस समय अगस्त मुनि ने जिस समय आरती तुआरी, ते माता सती दे मन च आया, इस बावे ने मिगी केह् कथा सनानी, जेह्ड़ा डरदे मारे पैह्ले गै मेरियां ते भगवान दियां आरतियां तुआरी जा दा, इन्न सानू केह् कथा सनानी ऐ? उल्टा एह् होना चाहिदा हा कि जेह्ड़ा कथा सना दा ऐ, सानू ओह्दी आरती तुआरनी चाहिदी ही, पर एह् बावा डरदे मारे मेरियां आरतियां तुआरा दा, भगवान शंकर दियां आरतियां तुआरा दा, इन्न केह् कथा सनानी ऐ? केई बारी केह् होंदा, अस सोचने ऐ, अस आपे ज्ञानी बनी जन्ने, अस कुसै कोलों सुनियै राजी निं होंदे। एह् बड़ा बड्डा दोश जिस समें इंसान अंदर आई जंदा, ते समझी लैना कि ओह् इंसान सत्संग कोलों बड़ा दूर होई गेदा, बड़ा दूर होई गेदा। सत्संग ते ऐसी मिट्ठी खराक ऐ कि जित्थों लब्भे उत्थों लेई लैना चाहिदा। भगवान दी कथा, भगवान दा सत्संग जित्थों लब्भे उत्थों लेई लैना चाहिदा। जित्थों भगवान दी कोई चीज लब्भी जाए, उसी स्वीकार करियै सुनी लैना चाहिदा, लेकिन अस सुनी नहीं सकदे, क्योंकि साढ़े मना अंदर ऐसी कुंडी बज्जी दी होंदी ऐ कि अस सुनियै राजी नहीं। ते जिन्नी देर तक सतगुरु गंढ नहीं खोले, उन्नी देर तक भगवान दी कथा भी अंदर नहीं जाई सकदी। बाल्टी उप्पर ढक्कन मारे दा होवे ते पानी अंदर जाई सकदा? उस ढक्कना गी कोई खोले ते पानी कन्नै फिर बाल्टी भरोई सकदी ऐ। सोचन लगा, बाबा पैह्ले गै साढ़ियां आरतियां तुआरा दा, इन्नै केह् भगवान दी कथा सनानी, सगों सानू एह्दी आरती तुआरनी चाहिदी ही, सानू एह्दी पूजा करनी चाहिदी ही। ते शिवजी भगवान सब जाना दे कि माता पार्वती दे मना च केह् आवा दा। माता सती कोलों पैह्ला पाप होई गेआ। पैह्ला केह् पाप होई गेआ कि कुसै संत दे प्रति मना दे विच ऐसी भावना आई। कोई भी संत दे प्रति मन दे विच ऐसी भावना जिस समय आई जाए ते समझी लैना कि साढ़े कोलों पाप होई गेआ, साढ़े केई पुन्न खत्म होई गे उस पाप दे नाल। जिस समय असें कुसै संता दे प्रति ऐसी गलत भावना बनाई लैंदे आं। जिस वेले दिक्खेआ कि भगवान शंकर आए ऐ, अगस्त मुनि गी बड़ा मजा आया कि मेरे दरवाजे उप्पर भगवान आए न। प्रणाम कीता, "आओ प्रभु, अज्ज कीड़ी दे घर भगवान आया, अज्ज कीड़ी दे घर भगवान आए दा। महाराज, बड़ा बड़ा थुआढ़ा धन्यवाद, मेरे जैसे पापी दे उप्पर तुसें किरपा कीती ऐ।" जिस वेले अगस्त मुनि ने प्रणाम कीता ते शंकर भगवान आखन लगे, "ना, ना प्रभु, तुस ते ऋषि ओ, तुस ते ब्राह्मण ओ, तुस ते संत ओ। साढ़ा दायित्व बनदा ऐ असें संतां ब्राह्मणां गी प्रणाम करिए। महाराज, तुस साढ़ी आरती पूजा नेईं करो, अस इस इन्ने योग्य नेईं।" भगवान शंकर आखा दे। लेकिन संत इन्ना सरल ऐ, भगवान दिक्खेआ ते भगवान गी दिक्खियै आनंद विभोर होई गेआ। जिस वेले आश्रम च बैठे, अगस्त मुनि अग्गे चेलेआं गी कथा सना दे हे, ते अगस्त मुनि ने जिस समें आखेआ, "महाराज, दस्सो, अज्ज तुस कीड़ी दे घर भगवान कि'यां आया? थुआढ़ा आने दा प्रयोजन केह् ऐ?" भगवान शंकर आखन लगे, "अगस्त मुनि, गल्लबात इ'यां ऐ कि तूं मिगी भगवान दी कथा सना। अज्ज में कैलाश उप्परों चलियै स्पैशल भगवान दी कथा सुनने वास्तै आया ऐं। कन्नै मेरी घर आह्ली आई दी ऐ, इसी ते मिगी दोनें गी कथा सना भगवान राम दी।" क्योंकि शंकर भगवान गी पता हा कि मेरे कोलों कथा सुननी नहीं, मेरे कोलों कथा सुननी नहीं ऐ, चलो कुसा संत दे मुंहा कथा इस सती गी सनावां ते इदा भी बेड़ा पार होई जाए। सती माता जेह्ड़ी ऐ, जिस समें कथा च बैठी ते कथा च मन नहीं लग्गा दा। ओह्दे मना च इयो चला दा कि बावा हाड़ियां आरतियां करा दा, इस बावे ने केह् कथा सनानी ऐ? बावे ने सारी राम कथा सनाई। जिस वेले सारी राम कथा सनाई ते सती सारें आह्ले पासै, सारें दे मूंह आह्ले पासै दिक्खी आ दी, ते कोई केह् करा दा, कोई केह् करा दा। लेकिन शिवजी महाराज जेह्ड़े हे, महाराज कन्न खड़े करियै ते भगवान दी कथा सुना दे हे। जियां राम जन्म दी कथा आई, भगवान राम दे अवतार दी कथा आई, ते महाराज जिस वेले भगवान दा अवतार होया ते शिवजी भगवान दी अक्खां च अश्रू धारा चला दी ऐ। शिवजी भगवान ते अयोध्या पुज्जी गेदे समाधि दे बिच गै। कथा सुनदे सुनदे समाधि लग्गी गेदी। भगत दी महाराज समाधि लग्गी जंदी, जियां कल थुआड़ी सारें दी समाधि लग्गी गेदी। 6:30 होई गे, थुआड़ी समाधि गै नहीं टुट्टे। बावे ने ऐसी कथा सनाई, अगस्त मुनि ने ऐसी कथा सनाई कि शिवजी महाराज दी ते समाधि लग्गी, लेकिन सती माता जेह्ड़ी ही, सती माता कथा च ध्यान नहीं लग्गा दा, कथा च मन नहीं लग्गा दा। लग्गे बी कि'यां महाराज? जिन्नी देर तक भगवान दी किरपा नहीं होवे ते कथा च मन भी नहीं लग्गी सकदा। हड्डें गोड्डी रेही ते राम जपन पेई। हून जिस वेले हड्डां गोड्डे रेही गे ते कथा सुनन लग्गे ते केह् फायदा? हून ते डेटां ओवर होई गेइयां साढ़ियां, हून ते पीड़ां गै नहीं उट्ठन दिंदियां। महाराज जी गल्ल सना दे हे ना कि हून कथा सुननी ते पीड़ां ने गै नहीं उट्ठन देना। बावे ने सारी कथा सनाई। जिसलै सारी कथा सनाई ओड़ी ते जिसलै अंत दे विच बावे ने बोलेआ, "राजा रामचंद्र भगवान की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय।" ते पार्वती माता ने भी हत्थ खड़े करी ओड़े, "रामचंद्र भगवान की जय।" सती, तू कथा सुनी? हाँ महाराज, मैं पूरी कथा सुनी ओड़ी। दूआ पाप सती माता कोलों केह् होया कि भगवान दी कथा नहीं सुनी, कथा विच बैठने दे बावजूद भी कथा नहीं सुनी। दिक्खो माता सती दे होने दे कि'यां कि'यां चांस बना दे ऐ, केह् केह् पाप माता सती कोल होआ दा ऐ। सती माता जग जननी ऐ, मां अंबा ऐ, दुर्गा ऐ, लेकिन सती माता साढ़े जैसे लोकां गी इक कर्म करियै दस्सा दी ऐ कि लोको, जे भगवान दी कथा नहीं सुनगे ते तुहानू भी इक दिन सती होने पौना ही। माता पार्वती ऐ, माता सती ऐ, ते माता सती जेह्ड़ी ऐ, ओह् अंबा ऐ, जगदम्बा ऐ, वैष्णो आह्ली ऐ, शेरां आह्ली माता ऐ, लेकिन सिर्फ अपने बच्चें गी कर्म करियै दस्सा दी ऐ कि जे अस भगवान दा नाम नेईं लैगे, भगवान दी कथा च बैठने दे बावजूद भी असें भगवान आह्ले पासै चिंतन नेईं करगे, भगवान दी कथा च बैठे दे आं, लेकिन चिंतन साढ़ा फिर गलत कम्मा दे बिच ऐ। ते उ'नें आखेआ, फिर एह् गल्लां होंदियां, जेह्ड़ा भगवान दी कथा नेईं सुनदा, उसी इक दिन सती होने पौंदा ई ओह्। दूआ पाप केह् होआ? भगवान दी कथा नेईं सुनी। त्रीया पाप केह् होई गेआ? भगवान शंकर ने आखेआ, "सती, कथा सुनी ऐ?" ते शिव जी भगवान कन्नै झूठ मारी ओड़ेआ, "हां महाराज, सारी कथा सुनी ऐ में, सारी कथा सुनी बैठी में।" जिस वेले कथा सुनी लेई ते महाराज शिव जी महाराज ने आखेआ अगस्त मुनि गी, "महाराज, तुसें भगवान दी कथा सनाई ऐ, संत भगवान हो, सनाओ महाराज, थुआड़ी दक्षिणा केह् ऐ?" क्योंकि जिन्नी देर तक कथा करने आह्ले गी दक्षिणा नेईं देओ, उन्नी देर तक कथा दा फल गै सानू नेईं लभदा। शिव जी महाराज सना दे, आखन लगे, "महाराज, दस्सो मेरी केह् दक्षिणा, तुहानू केह् दक्षिणा देआं?" शिव जी महाराज कथा सुनन गेदे इक बारी अगस्त मुनि दे आश्रम, ते कथा जिसलै सुनी लेई, माता सती ने कथा नेईं सुनी, ते जिसलै कथा सारी खत्म होई, शिव जी महाराज आखन लगे, "महाराज, मेरी दक्षिणा दस्सो।" ते अगस्त मुनि जेह्ड़े हे, ओह् बी भगवान दे भगत हे, भगवान दे प्रेमी हे। कथा भगवान दी करी गै ओह् सकदा जेह्ड़ा भगवान दा प्रेमी होवे। कुसा प्रेमी दे मुंहा भगवान दी कथा सुननी होवे ना, आहा बंधुओ, जन्म जन्मांतर दे कलमश अक्खां रस्ते धुहियै बाहर आई जंदे आ। कोई प्रेमी बंदा होवे, सतगुरु जैसा, जेह्दा ढिड्ड रंगोए दा होवे ना, ऐसा बंदा कोई भगवान दी कथा सनाए ते जन्म जन्मांतर दे पाप अक्खां राहें अत्थरू बनियै ते बाहर आई जान। पर होवे कोई सतगुरु जैसा, फिर कथा दा नजारा ऐ। मैं सना दा हा, नहीं करो अभी यार, पहले कर ला करो। 50 मिनट गल्ल करना यार। मैं सना दा हा, दक्षिणा दी बारी आई ते अगस्त मुनि ने आखेआ, "महाराज, पैसेआं दा ते मिगी कोई लालच नेईं, पैसेआं दा मिगी कोई लालच नेईं ते पैसे मिगी चाहिदे नेईं।" भगवान दे भगत हे अगस्त मुनि बी। आखन लगे, बावे ने आखेआ, "महाराज, तुस ते भगवान ओ, तुस चाहो ते सब कुछ देई सकदे ओ, ते मैं संत आं, मैं चाहां मंगी बी सकना, लेकिन महाराज, संसार दियां चीजां मंगा ते इक दिन खत्म होई जानियां, नश्वर चीजां मंगा ते इक दिन खत्म होई जानियां। जे कुछ देना गै ऐ महाराज, ते कथा दे बदले मिगी तुस कथा सनाई ओड़ो। जे तुसें मिगी दक्षिणा देनी गै ऐ ना, ते दक्षिणा दे बिच तुस मिगी एह् करो कि भगवान दी नवधा भक्ति मिगी सनाई ओड़ो। भगवान दी नवधा भक्ति, नवधा भक्ति जेह्ड़ी भिल्लनी माता गी राम ने सत्संग सनाया हा।" अगस्त मुनि गी आखा दे, "महाराज, मिगी ओह् कथा सनाई ओड़ो, ओह् सत्संग सनाई ओड़ो, जेह्ड़ा सत्संग राम ने भिल्लनी माता गी सनाया हा।" जिसी नवधा भक्ति आखदे ऐ। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यम आत्मनिवेदनम। प्रथम भक्ति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा। नौ प्रकार दी भक्ति भागवत च ऐ ते नौ गै प्रकार दी भक्ति रामचरित्र मानस च ऐ। महाराज, मिगी तुसें दक्षिणा देनी ऐ ना, ते दक्षिणा दे बाटे तुसें मिगी भगवान दी कथा सनाई ओड़ो। ते मिगी एह् वरदान देई जाओ कि महाराज, जिस राम दी कथा सनांदे सनांदे मैं बुड्ढा होई गेआ, ओह् राम मिगी अज्ज तक नेईं लब्भेआ। ओह् राम चलदे चलदे, चलदे चलदे इक दिन मेरे आश्रम च आए ते मिगी दर्शन देने वास्ते आए महाराज। भगवान ने आखेआ, "जा बाबा, मैं तुगी वरदान दिन्ना कि जिस राम दी कथा तुगी मैं सनाई ऐ, उइयो राम चलियै इक दिन तेरे आश्रम च आग ते तुगी दर्शन देग।" शंकर भगवान चली, रस्ते च जिस समें जा दे हे, ते रस्ते च जा दे हे, ते रस्ते दे विच जिस वेले अरण्य जंगल पेआ ते केह् दिक्खेआ? दो नौजवान युवक तपस्वी वेश धारण कीते दा ते जंगल दे विच सीते, सीते, सीता, सीता करियै करुण ध्वनि दे विच रोंदे होए भगवान माता जानकी गी बुला दे। महाराज, जिस समय ना शिव जी भगवान ने राम जी गी ते लक्ष्मण गी दिक्खेआ, ओह् दो युवक राम और लक्ष्मण हे। जिसलै राम और लक्ष्मण गी दिक्खेआ ते शिव जी महाराज दिक्खियै भगवान गी रोन लगी पे, दिक्खियै भगवान गी रोन लगी पे, अक्खां च अत्थरू बगन लगी पे कि मेरे राम। जिसलै दिक्खेआ ना कि मेरे भगवान, ते शंकर भगवान करन लगी पे, मेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे प्रभु, मेरे प्रभु, अज्ज तुसें मिगी दर्शन दित्ता ऐ, अज्ज मेरी कथा सुनना सफल होई गेआ, अज्ज मेरे राम ने मिगी दर्शन देई ओड़े, अज्ज मेरे भगवान ने मिगी दर्शन देई ओड़े। पिच्छे पिच्छे माता सती चला दी ही, आखन लगी, प्रभु, तुस कल्ले गै हस्सी आ दे ओ, कल्ले गै गल्लां करी आ दे ओ, कुदी जय जयकार करा दे ओ? सती, आ, तुगी मैं इक चीज दस्सां, जिस भगवान दी असें कथा सुनियै आने आं ना, ओह् दिक्ख भगवान, एह् जेह्ड़े दो जने ऐ ना, दो नवयुवक बच्चे, एह् सधारण बंदे नेईं हैन। एह् जिस राम दी असें कथा सुनियै आने ऐ, उइयो राम जंगल दे विच माता सीता दी खोज विच इस जंगल च विचरण करा दे ऐ, इस जंगल दे विच घुम्मा दे ऐ। सती माता गी तां बी विश्वास नहीं, कथा नहीं ना सुनी दी ही। कथा ते सानू दसदी ऐ राम कौन ऐ, कृष्ण कौन ऐ। कथा सुनी दी नहीं होग ते रब दा कि'यां पता लग्गना, रब केह् चीज ऐ। बड़ा बड्डा दुर्भाग्य दा विशे ऐ साढ़े वास्ते, अस कथा च बैठियै बी भगवान आह्ले पासै ध्यान नहीं दिंदे। कथा च बैठियै बी असें भगवान दी कथा आह्ले पासै ध्यान नहीं दिंदे। जे अस कथा दी इक नुक्कर फड़ी लेइए ना, दिक्खेओ महाराज, फिर कथा सुनो, कथा सुनने च बड़ा आनंद आंदा, लेकिन अस सुनदे गै नहीं, सुनियै राजी गै नहीं अस। इयो गलती माता सती ने कीती ऐ। कथा नहीं सुनी दी ते राम दी पहचान नहीं होई। आखन लगी, "एह् दो, एह् कैसा भगवान ऐ जेह्ड़ा रोआ दा?" अपनी स्त्री दे वियोग विच एह् भगवान रोआ दा। महाराज, शिव जी रोआ दे न, भगवान दे दर्शन होआ दे, ते सती दे मना च संदेह उत्पन्न होई गेआ। सती दे मना दे विच शक पेई गेआ कि एह् भगवान नेईं ऐ। आखन लगे, "सती, इ'नेंगी मत्था टेक, एह् भगवान ऐ।" महाराज, सती दे मना च शक पेई गेआ। एह् शक बड़ी भैड़ी चीज ऐ महाराज, सारी भक्ति नष्ट करी ओड़दा। अज्ज जिस समें सती दे मना च बैह्म होई गेआ, शंकर भगवान समझिये कि माता सती दे मना दे विच बैह्म होई गेदा, क्योंकि इ'न्न सत्संग नहीं सुनेआ। शिव जी भगवान इक पिप्पल दा बूटा हा, ओह्दे ख'ल्ल बैठी आखन लगे, "सती, चल इत्थै बैठी जन्ने आं ते दो घड़ियां राम राम दा कीर्तन करी लैन्ने आं।" सीता सीताराम बोलो, राधे राधे। आखा दे, "आ सती, 2 मिनट भगवान दा कीर्तन करी लेइए।" सीता सीताराम बोलो। लाओ जोर थोड़ा। सीता सीताराम बोलो। सीता सीताराम बोलो। सीता सीताराम बोलो। जय सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सती माता दा सत्संग च मन नहीं लग्गा दा। बैह्म होई गेदा हा ना, बैह्म होई गेदा हा ते भगवान दे भजन च मन नहीं लग्गा दा। भगवान दे भजन च बंदे दा मन लग्गी गै नहीं सकदा जिन्नी देर तक भगवान दी किरपा नहीं होवे। शंकर भगवान बैठे ते माता सती आखन लगी, "महाराज, तुस बैठो ते मैं आई 2 मिनट होई गे। मना च आई ऐ, चलो पैह्ले परीक्षा लेई आं भगवान दी कि भगवान है बी ऐ जां झूठ मारा दा।" सती दे मना च जिसलै वैह्म आया ते भगवान समझी गे कि हून पार्वती ने माता सती दी परीक्षा, माता सती ने भगवान दी परीक्षा लैनी ऐ। ते भगवान महाराज बैठी गे बूह्टे ख'ल्ल ते सती माता आखन लगी, "प्रभु, तुस इत्थै बैठो ते मैं थोह्ड़ा जंगल फिरी आनी आं।" जिस वेले गए ते माता सती ने केह् कीता ऐ? माता सती अजें परीक्षा लैने वास्ते गई ऐ। जिस वेले शंकर भगवान गी पता लग्गेआ कि परीक्षा लैने वास्ते गई, आखन लगा, "ओहो सती, अज्ज तू बड़ा बड्डा पाप करा नी ऐ।" जिस वेले भगवान शंकर कुछ नहीं ना करी पाए, ते शंकर भगवान ने सोचेआ, आखेआ, "होई सोई जो राम रची राखा।" होना उइयो जेह्ड़ा मेरे प्रभु ने रचे दा। मैं जिन्ना मर्जी करां, मेरे करने कन्नै कक्ख नहीं होना। होना उइयो जेह्ड़ा मेरे भगवान गी रचे दा ऐ। जो मेरे भगवान गी स्वीकार होगा, उइयो चीज होनी ऐ। सती माता ने केह् कीता? फटाफट सीता दा रूप धारण करी लेआ। सीता दा रूप धारण कीता ते जित्थै राम भगवान जंगल च नंगे पैर सीता दी खोज करा दे हे ना, ते उस जगह केह् कीता? राम कोलों अग्गे अग्गे माता सती चलन लगी पेई। माता सती जिसलै अग्गे अग्गे चलन लगी ना, ते लक्ष्मण ने आखेआ, "भैया, एह् कौन ऐ? एह् कौन ऐ जेह्ड़ी थुआड़े अग्गे अग्गे चला दी? ते मेरी भाभी ते कदी थुआड़े अग्गे चली गै नेईं। एह् लगदा कोई बहरूपिनी ऐ, लगदा कोई माया कन्नै राक्षस थुआड़ी पत्नी दा रूप धारण करियै आए दा ऐ।" महाराज, उस समें जिस वेले राम जी ने दिक्खेआ कि मेरी मां मेरे प्रभु शंकर भगवान दी अर्धांगिनी माता सती जिसलै दिक्खेआ सीता दा रूप धारण कीते दा, ते महाराज राम जी ने प्रणाम कीता, "आओ मां, तुस कल्ले इस जंगल च आए, मेरे प्रभु, मेरे महादेव कुत्थै न? तुस इस जंगल च कल्ले घुम्मा दे ओ?" जिस वेले मां आखेआ ना, ते सती माता दा संदेह दूर होई गेआ, "ओहो, एह् ते भगवान ऐ, मैं ते इसी झूठ समझेआ।" ओहो, उसी समें मना च गलानी होई कि मेरे कोलों बड़ा बड्डा पाप होई गेआ। जिस वेले भगवान दे दर्शन होंदे ऐ ना, ते फिर बंदे गी पता लग्गी जंदा कि मेरे मना च, मेरे कोलों केह् केह् पाप होए दे ऐ। चेता लगी पेआ आन, ना मैं भगवान दी कथा सुनी, अपने पति कन्नै झूठ मारेआ, संत दा अपमान करी बैठी मना मना दे विच। अज्ज भगवान दी नजरां च बी डिग्गी पेई ऐ। जिस वेले माता सती वापस आंदी ऐ ते मना दे विच गलानी ऐ, भगवान दी ओह् मूर्ति बस्से दी ही मना अंदर। हून सती माता केह् करदी ही, जिस समें अक्खां बंद करदी ही ते भगवान दी उइयो छवि लभदी ही। सती माता गी केह् होआ? सती माता गी चारों पासे भगवान दी उइयो छवि लब्भा दी ऐ। जिसलै चारे पासे राम ही राम लब्भन लगी पे ते माता सती ने अक्खां बंद करी लेइयां। शिवजी महाराज पुच्छन लगे, "पार्वती, तू आई, कुत्थै गेदी ही?" आखन लगे, "नेईं, नेईं महाराज, इ'यां गै मैं थोह्ड़ा जेहा घूमन फिरन गेदी ही, इ'यां गै मैं सोचेआ चलो थोह्ड़े संतां दियां कुटियां दिक्खी लवां।" फिर अपने पति कन्नै झूठ मारी ओड़ेआ। जिस वेले झूठ मारेआ पति कन्नै जिस समें झूठ मारेआ, शंकर भगवान ने आखेआ, "ओहो सती, तेरे कोलों फिर गलती होई ऐ, तू फिर अपने ढिड्डा अंदर घुंडी रक्खी ऐ।" जदों सतगुरु सतसंग फरमाए, दिलां दियां कुंडियां खोले। जदों आले वाले सतसंग फरमाए, दिलां दियां कुंडियां खोले। अज सड़े कांच नाके ना लाओ मेरे वीरो, सड़े कांच गुरां जी ने औना। बंधुओं, अपने स्थान पर सभी खड़े हो जाएं, संत भगवान का स्वागत करें। सड़े कांच गुरां जी ने औना, अज सड़े कांच गुरां जी ने औना, अज सड़े कांच गुरां जी ने। महाराज आखदे ऐ, उस समें जिस वेले माता सती कोलों गलती होई, माता सती दे मना दे विच गलानी होआ दी ऐ। ते मना ही मना दे विच भगवान शंकर ने माता सती दा त्याग करी ओड़ेआ। कैं त्याग करी ओड़ेआ? कि हून मेरी घर आह्ली ने मेरी मां दा रूप धारण कीता ऐ, हून में इसी पत्नी दी नजर कन्नै नेईं दिक्खी सकदा। अज्ज कोलों बाद मना ही मना च संकल्प लेई लेआ कि में सती दा त्याग करी ओड़ेआ। जिसलै सती दा त्याग मना ही मना च करी ओड़ेआ ते माता पार्वती भी भगवान दा गै अंश ऐ। माता पार्वती गी, माता सती गी पता लग्गी गेआ कि कुतै मेरे भगवान ने मिगी, मेरा त्याग ते नेईं करी ओड़ेआ। बस उस्सै दिन भगवान शंकर ने समाधि लाई ते 87,000 वर्ष राम राम दी समाधि च बैठे दे रेह्। 87,000 साल समाधि लाई ओड़ी। 87,000 साल सती माता गलानी रूपी अग्नि दे विच जलदी ऐ, तड़पदी ऐ। ते भगवान आखदी ऐ, भगवान राम गी, कि भगवान, मेरे कोलों गलती होई। हे राम, तुसें सच्चे भगवान ओ, मेरे कोलों गलती होई भगवान। सती माता इक होर अरदास करदी ऐ, "तो मैं बिनय कर जोरी, छूटहु बेगी देह ये मोरी।" हे भगवान, इस देह दे नाल मेरे कोलों भगवान दा अपराध होई गेआ। प्रभु, हून मेरी जेह्ड़ी एह् देह ऐ ना, राम, मेरी जेह्ड़ी एह् देह ऐ, मेरे कोलों लेई लैओ वापस, मेरे कोलों खुची आए। मैं अपनी इस देह गी जलाई ओड़ां, मैं अपनी इस देह गी त्यागी ओड़ां। क्यों? क्योंकि मेरे कोलों बड़ा बड्डा पाप होई गेआ। उस्सै दिना कोलों हर रोज, हर घड़ी, हर क्षण राम राम मां जपदी ऐ। ते इक्को अरदास भगवान अग्गें करदी ऐ कि प्रभु, हून मैं शरीर नहीं रखना, क्यों इस शरीर दे कन्नै मैं बड़ा बड्डा पाप करी बैठी ऐ। इस शरीर दे नाल मैं भगवान दा अपमान करी ओड़ेआ, अपने पति कन्नै झूठ मारेआ, अपनी पत्नी दी नजरां च गिरी ऐ, अपने पति दी नजर च गिरी ऐ। कुसा दी नजर च डिग्गी जाना, महाराज, एह् बड़ा बड्डा दुख होंदा। महाराज आखदे, उस समें केह् होआ, जिस बेले 87,000 साल समाधि लाई ओड़ी, ते समाधि लाने दे बाद केह् होआ? जिसलै समाधि खोह्ली ते अग्गें माता सती बैठी दी ऐ, भगवान आह्ले पासै दिक्खियै रोआ दी कि भगवान ने समाधि लाई दी ऐ। अग्गें केह् करदे हे? अग्गें करदे हे शिवजी भगवान जिस समें अपने आसन उप्पर बैठदे हे ना, ते अपने साइड माता सती गी बी ब्हालदे हे। लेकिन अज्ज सती माता गी अपने कोल बैठने वास्तै भगवान ने निं आखेआ, क्योंकि भगवान ने उं'दा त्याग करी ओड़े दा हा। भगवान ने मना च गलानी होआ दी ऐ, ते भगवान ने मना मना च त्याग करी ओड़े दा। आखदी ऐ, "स्वामी, तुसें 87,000 साल समाधि लाई ओड़ी, दिक्खो देवी देवतेआं दे विमान कुत्थै जा दे न, देवी देवतेआं दे विमान कुत्थै जा दे आ?" कथा ते बड़ी लंबी ऐ, लेकिन हून संत भगवान आई गेदे न, अपने आसन उप्पर विराजमान होई गेदे न। में ज्यादा समां निं लैंग, कथा फिर अग्गें सारें गी पता ऐ। में तुहानू सिर्फ एह् कथा सनानी ही, किस कारण दे नाल माता सती सती होई, क्योंकि उ'नें भगवान दी कथा नहीं सुनी ते पति कन्नै झूठ मारी बैठी। इक संत दा, कथा करने आह्ले दा अपमान करी ओड़ेआ, जिसदे कारण गलानी मना च होई, पश्चाताप होआ ते अपने शरीर गी पिता दे यज्ञ कुंड दी अग्नि दे विच जाइयै भस्म करी ओड़ेआ। ते अंत बेले इयो आखेआ कि में राम जी अग्गें इयो अरदास करनी ऐ कि जेह्ड़ी मेरे कोलों गलती होई, मिगी माफ करे, और अगले जन्म च फिर भगवान शंकर दी पत्नी बनियै में आवां। फिर उइयो माता सती अगले जन्म दे विच माता पार्वती बनियै आई ही। हिमालय राज दे घर पार्वती रूप धारण करियै आई ते भगवान शंकर दे नाल उंदा सुंदर विवाह होंदा। एह् बी भागवत दे विच कथा ऐ। भागवत दी तुहानू छोटी जी कथा दा प्रसंग तुहानू सनाया, शिवरंजनी राग रखेआ। तो आओ, छोटा जिहा भाव गाना, फिर अपनी वाणी विराम। नी मैं जाना हरि दे द्वार, जी गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। सभी बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा करते हुए श्री राधे। जे मैं मारी जावां रोयो ना कोई। जे मैं मारी जावां रोयो ना कोई। रोयो ना कोई लोको, रोयो ना कोई। रोयो ना कोई लोको, रोयो ना कोई। मेरे गुरु ते हुंदे ने नाराज, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। दीवाना वालेओ। दीवाना वालेओ जी, दीवाना वालेओ। मेरे गुरां दी जग रही ऐ जोत, गुरु मैनू लैन आ गए। मेरे गुरां दी जग रही ऐ जोत, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। राधे, जय हो, जय हो, जय हो। मेरे सरने लोको दाने ना सुट्टेओ। मेरे सरने लोको दाने ना सुट्टेओ। दाने ना सुट्टेओ, दाने ना सुट्टेओ। दाने ना सुट्टेओ जी, दाने ना सुट्टेओ। तुसें सोचना, शास्त्री पता नहीं किहो जिहियां गल्लां करा दा कि दीया भी नहीं बालेओ ते ना दाने सुट्टेओ। लेकिन एह्दा बड़ा गैह्रा राज ऐ। जेह्ड़ा बंदा गुरुमुख होंदा, जिसी पूर्ण संत लब्भे दा होवे, जेह्दा गुरु पूर्ण होवे, ना उसी दीए दी लोड़ होंदी ते ना उसी बत्ती दी लोड़ होंदी, क्योंकि ओह् नाम जपी जपी ओह्दे अंदर ओह् दीया प्रकाश जगी गेदा होंदा। मेरे गुरां दे भरे ने भंडार, गुरु मैनू लैन आ गए। गुरां दे भरे ने भंडार, गुरु मैनू लैन आ गए। दुनिया वालो मेरा रस्ता ना रोकियो। दुनिया वालो मेरा रस्ता ना रोकियो। रस्ता ना रोकियो, मैनू ना टोकियो। रस्ता ना रोकियो, मैनू ना टोकियो। ओ मेरे गुरां दा आ गया विमान, गुरु मैनू लैन आ गए। मेरे गुरां दा आ गया विमान, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। जदों मैं जावां सारे राम राम जपेओ। जदों मैं जावां सारे राम राम जपेओ। राम राम जपेओ, सीता राम जपेओ। राम राम जपेओ जी, सीता राम जपेओ। सीता राम जपेओ, राधे श्याम रटेओ। सीता राम जपेओ जी, राधे श्याम रटेओ। मेरे गुरां दा आ गया विमान, गुरु मैनू लैन आ गए। मेरे गुरां ने करना ए पार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। जी गुरु मैनू लैन आ गए। गुरु मैनू लैन आ गए। जी गुरु मैनू लैन आ गए। हाँ, गुरु मैनू लैन आ गए। जी गुरु मैनू लैन आ गए। हाँ, गुरु मैनू लैन आ गए। जी गुरु मैनू लैन आ गए। बोलो संत भगवान की जय। आइए सभी संत भगवान के चरणों में प्रार्थना करें, अपनी पवित्र वाणी के साथ भगवान नाम कीर्तन श्रवण कराते हुए। श्री राम। श्री राधे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे। तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीकृष्णाय वयं नमः। बोलो सच्चिदानंद भगवान की जय, उमापति महादेव की जय, सतगुरुदेव भगवान की जय। बिल्लनी रोई रोई अर्जा गुजारे, इन्ना चिर नहीं लायो। बिल्लनी रोई रोई अर्जा गुजारे। माता भिलनी भगवान श्री राम जी से प्रार्थना करती है कि हे गोविंद, हे श्री राम, उम्र बीत रही है, शरीर वृद्ध हो चुका है, आंखों से कम दिखाई देने लगा और कानों से ऊंचा सुनाई दे रहा, शरीर भी अब रोगी हो रहा। इसलिए लगता है कि मृत्यु समीप आ रही है। हर आदमी हर दिन मर रहा है। दो बातन को भूल मत, एक मौत दूजा भगवान। देखो, भगवान हमारा मन चाहते हैं, भगवान हमारा भाव देखते हैं। महाराज सुना रहे थे कल कि आपका शरीर यहीं रह जाएगा, लेकिन इस शरीर द्वारा जो आप कर्म करेंगे वो आपके साथ आएंगे, वो आपके साथ आएंगे। पाप करेंगे, आपको दुख देंगे, दुख मिलेगा। पुण्य करेंगे, आपको सुख मिलेगा। बस, इसलिए कहते, दो बातन को भूल मत, एक मौत दूजा भगवान। हर समय गोविंद को याद करके कृष्ण को पुकारो, हे कृष्ण, कब दर्शन दोगे, कब मिलोगे? हे गोविंद, मैं इन आंखों को कब तृप्त करूं तुम्हें देख के? कब वो शुभ घड़ी आए, जिस घड़ी में गोविंद को सामने देखूं, इन आंखों को पवित्र करूं गोविंद। मेरी आंखों की प्यास कब बुझ जाए कृष्ण, कब मेरे मन को सुकून मिले, क्योंकि आप मेरे सामने हो। लगता कि उस टाइम मेरे मन को सुकून और शांति मिलेगी। इसलिए माता बिलनी गाती है, हे राम, इन्नी देर नहीं लाओ। आप देर लगाएंगे, शरीर मेरा छूट जाएगा, तो मेरे गुरुदेव के वचनों का क्या होगा? क्योंकि गुरु के वचन भगवान भी नहीं काट सकते। एक बार ध्रुव जब तप कर रहे थे, ध्रुव का तप इतना तप हो गया कि भगवान का आसन हिल रहा बैकुंठ में। माता लक्ष्मी, भगवान विष्णु आसन पे बैठे हैं बैकुंठ में। माता लक्ष्मी कहती, स्वामी, आपका आसन क्यों हिल रहा है? भगवान नारायण कहते, देवी, मेरा आसन इसलिए हिल रहा कि मेरा छोटा भक्त ध्रुव मेरे दर्शन के लिए तप कर रहा है। काफी समय हो गया तप कर रहा है, और उसके तप के बल से ये आसन हिल रहा मेरा। माता कहती कि स्वामी, इतना घोर तप किस लिए कर रहा है छोटा सा ध्रुव? 5 वर्ष के थे, साढ़ी कितनी आयु हो गई, हमारी कितनी आयु हो गई? कभी सोचा एकांत में बैठ के कि दर्शन नहीं हुए गोविंद के, मन श्री चरणों में नहीं लगाया, मुश्किल है। लेकिन माता कहती, स्वामी, इतना घोर तप क्यों कर रहा है छोटा सा भक्त? भगवान कहते, देवी, मेरे दर्शन के लिए। भक्त को क्या चाहिए? दर्शन। तो भगवान कहते, अहं भक्त पराधीना। भगवान अपने भक्त को देखते ही रहते हैं। भगवान अपने भक्त को देखते ही रहते, बोलते कुछ नहीं है। जब द्रौपदी भी बीच सभा में दुशासन नग्न कर रहा था तो भगवान देख रहे थे। द्रौपदी कहती, मैं अपने पांच पतियों से, तुम मेरे पति पांच पांच है, तुमने मुझे दाव पे क्यों लगाया? किसने कहा कि स्त्री कोई दाव पर लगाने वाली चीज होती है? लेकिन पांचों द्रौपदी के पति सिर झुका के चुप हो गए। भगवान देख रहे थे। भगवान ने सोचा कि देखो, संसार से सहायता मांग रही है। बहुत गहरी बात, सोचने वाली, समझने वाली। जो भगवान का भक्त होता ना, वो गहराई से सोचता है। और ऐसे ऐसे वीर योद्धा भीष्म पितामह जैसे सभा में बैठे हैं, सबसे द्रौपदी अपनी लाज के लिए भीख मांग रही कि कोई मेरी लाज रखो, मैं आपकी बहू हूं, आपकी पत्नी हूं। तो भी भगवान देख रहे कि देखो, संसार से सहायता मांगते। जब द्रौपदी को चारों ओर से निराशा लगी तो हाथ खड़ा करके एक बार गोविंद को पुकारा। गोविंद ने साड़ियों के ढेरों के ढेर लगाए। क्या होता है कि एक बार भगवान श्री कृष्ण ने जान के अपनी अंगुली काटी थोड़ी सी। परीक्षा लेते भगवान, परीक्षा लेते हैं, जरूर लेते हैं अपने भक्त की। गुरु कुम्हार होता है, जैसे कुम्हार घड़े को बनाता तो फिर उस घड़े को ठोकता भी है, टटोलता भी है, घड़ा कच्चा है या पक्का है, परीक्षा बहुत लेते हैं। जब वो घड़ा पक्का होता है तो उस घड़े को एक साइड रख देते हैं। ऐसे ही भगवान और गुरु होते हैं। भगवान ने अपनी रानियों और द्रौपदी बीच में बैठी थी, जान के अपनी अंगुली काट दी थोड़ी और कहा, मेरी अंगुली कट गई, सुदर्शन चक्र से काट दी भगवान, अंगुली कट गई, कोई कपड़ा ला दो पुराना। 16,108 रानियां पूरे राजमहल में कपड़ा ढूंढती है कि भगवान की अंगुली बांधे, कोई पुराना कपड़ा मिले। लेकिन सब रानियां, 16,108 रानियां राजमहल में ढूंढ रही, कोई कपड़ा न मिले राजमहल में। लेकिन द्रौपदी ने कुछ सोचा ही नहीं है। द्रौपदी ने तुरंत अपनी कीमती साड़ी का पलड़ू फाड़ के भगवान की अंगुली बांध दी। जब भगवान की अंगुली बांधी तो भगवान श्री कृष्ण का, द्रौपदी, तुमने थोड़ी सी अंगुली कटने के लिए इतनी कीमती साड़ी फाड़ी। द्रौपदी कहती, गोविंद, सब कुछ तो आपने दिया, शरीर आपने दिया, ये सुख आपने दिए, आप चाहे तो राजा को कंगाल 1 मिनट में बना सकते, राजा हरिश्चंद्र जैसे। यदि आपकी कृपा तो इंसान सौखा और सुखी है। तो भगवान कहते, द्रौपदी, इस साड़ी का पलड़ू का मुझे एक एक धागे का ऋण एक दिन चुकाना पड़ेगा। तो जिस समय सभा में द्रौपदी को नग्न कर रहा था दुशासन, दुशासन में 10,000 हाथियों बराबर बल था, लेकिन साड़ी खींच खींच के थक गया, बेहोश हो गया। दुर्योधन कहता, साड़ी है कि नारी है, नारी है कि साड़ी है? भगवान कहते कि मेरा भक्त मेरे लिए कुछ थोड़ा सा लुटाता है। भगवान कहते, तू मेरे लिए कुछ लुटा के तो देख, मैं तेरे लिए लुट जाने के लिए तैयार हूँ। थोड़ा सा सुख मेरे लिए छोड़ के तो देख, तेरे आगे मैं सुखों के ढेर लगा देता हूँ। कुछ त्याग करके तो देख मेरे लिए, मैं तेरे लिए आने के लिए तैयार हूँ। तो समय दान हम सत्संग में करते हैं। जो चीज हमको प्रिय है वो चीज दान करो। आप समय दान करेंगे भगवान के लिए, भगवान भी मुसीबत में हमारे लिए जरूर समय दान करेगा। महाराज कल सुना रहे थे ना, जब भगवान के लिए समय नहीं लगाएंगे तो भगवान कहते हैं, मैं कोई बेला थोड़ी हूँ, मुझे तो चींटी होती है पत्थर में, उसको भी दे के सुलाना, खा के सुलाना होता है। जब तेरे को मेरे लिए टाइम नहीं है तो मेरा कोई इतना टाइम थोड़ी है, मैं भी बेला नहीं है। यदि परमात्मा के लिए हम दान करेंगे, समय दान करेंगे, मन दान करेंगे, तो भगवान भी जरूर हमारे लिए कुछ दान करेंगे। भगवान हमको देखते रहते हैं। उस टाइम भगवान ने, क्योंकि भगवान देखते रहते कि द्रौपदी का जो ऋण है, कीमती साड़ी का पल्लू फाड़ा, तो मुझे भी उस ऋण को चुकाना पड़ेगा। इसलिए कहते हैं, अहं भक्त पराधीना। भगवान कहते कि मैं अपने भक्त का पराधीन हूँ, अपने भक्त को देखते ही रहता कि मेरा भक्त किस टाइम क्या कर रहा है। जब अच्छा कर्म करता है कोई तो भगवान खुश होते, कोई पाप करता तो भगवान दुखी होते, पर बोलते कुछ नहीं है। अब ध्रुव जी इसलिए कहते कि भगवान ने हमको स्वतंत्र बनाया, बुद्धि दी है, सब कुछ दिया भगवान ने, लेकिन बुद्धि भी दी भगवान ने। भगवान देखते हैं कि कौन क्या कर रहा है, बोलते कुछ नहीं है। ध्रुव जी जब तप कर रहे थे तो भगवान का आसन हिल रहा था, आसन हिल रहा था। तो माता कहती, स्वामी, आसन आपका क्यों हिल रहा, क्यों कांप रहा है? भगवान कहते, छोटा सा भक्त मेरा ध्रुव मेरे लिए दर्शन के लिए तप कर रहा है। तो माता कहती, स्वामी, आप इतने कठोर कब से हो गए? आप तो कहते अहं भक्त पराधीना। भगवान कहते, "देवी, मेरा तो मन करता कि मैं अभी जाकर के अपने छोटे से भक्त को दर्शन दूं, लेकिन क्या करूं, ध्रुव के जो गुरु है नारद जी, उन्होंने कहा कि तुम्हें 6 महीने लगेंगे तप करने के लिए, फिर भगवान दर्शन देंगे। इसलिए देवी, अभी ध्रुव के 6 महीने नहीं हुए।" इसलिए माता भीलनी भी कहती है कि हे राम, मेरे गुरुदेव ने कह रखा है कि आपको एक दिन राम इधर ही दर्शन देंगे, आप राम का नाम लो, बस राम नाम जप करो। इसलिए माता भीलनी कहती, हे राम, शरीर वृद्ध हो गया, आप सत्संग में बैठे आर्त भाव से प्रार्थना करेंगे, जो कि आपकी डिमांड होगी। इस कथा में, भागवत कथा में आप जिस कामना से भी सत्संग में आएंगे, यथाशक्ति कोई जो भी आपसे बनेगा, श्रद्धा के पत्र पुष्प जो भी आपसे बनेगा, अर्पण करेंगे, भाव से प्रार्थना सहित आप जो भी आपकी डिमांड होगी, वो बिल्कुल पूरी होगी। हमने बहुत देखा, कई कई लोग हैं जिनकी संतान नहीं है, व्यास गद्दी में मत्था टेकदे हैं, अगली बारी के लिए झोली भर के आती बहन। और कई लोग होते कि किसी के पास धन नहीं, कोई भी, मतलब, कोई भी डिमांड हो, भगवान पूरी कर देते। ये भागवत भगवान ऐसे हैं। और संत महाराज, गुरु महाराज की दरबार में तो खैर है ही है। हमारे महाराज जी के आश्रम में अति विष्णु यज्ञ चलता है, हर साल होता है। तो वहां पे लास्ट दिन विष्णु यज्ञ में खीर बनाई जाती है। जो आचार्य हमारे बैठे हैं, यहाँ पे आते हैं, आए हैं, ये खीर बनाते मंत्रों द्वारा, तो महाराज जी के शुभ पवित्र हाथों द्वारा वो प्रसाद दिया जाता बहनों को। तो जो किसी के घर में संतान उत्पत्ति में लेट हो रही है, तो वो प्रसाद, खीर का प्रसाद लेते हैं, तो अगली बारी के लिए झोली भर के आते हैं। मैं हर साल देखती हूँ, 20 साल हो गए मुझे देखते ऐसे। कम से कम एक यज्ञ में 10-15 बालक तो आते ही है, जो व्यास गद्दी को मत्था टेकती है माताएं, जिनके घर संतान उत्पत्ति के लिए लेट हो रही है। एक हमारे रठाने में महाराज जी के शिष्य है, शायद काफी लोग जानते होंगे उनको। तो उनके घर 9-10 साल हो गए शादी करके, संतान नहीं हो रही। काफी परेशान हुए, एक ही बेटा था, तो संतान उत्पत्ति में लेट हो रही थी। सास ससुर भी दुखी, लड़ाई झगड़े रोज होते थे आपस में, कलह कलेश। कहते, "जां पर कृपा राम की होई, तां पर कृपा करे सब कोई।" तो क्या हुआ, महाराज जी के पास आए। महाराज ने, फौजी है, नौकरी करते थे तो टाइम कम लगता था। आश्रम से ही वो आश्रम सेवा करते थे, पहले आश्रम सेवा करके ही बच्चा नौकर हुआ। फिर बाद में बड़ा हुआ तो शादी हुई, शादी हुई तो 9-10 साल हो गए, संतान नहीं हुई और परेशानी। पहले नौकरी नहीं लग रही तो 3 तारीख आश्रम में सेवा करते थे, महाराज की कृपा से बच्चे की नौकरी लग गई। जब नौकरी लगी तो शादी हुई, एक ही बेटा था, शादी हुई तो संतान उत्पत्ति में लेट हो रहे, फिर माता पिता दुखी, एक ही बेटा, अब क्या करें? फिर महाराज जी के पास आए, महाराज जी के पास आए, महाराज ने विष्णु यज्ञ में वो थोड़ी खीर दे दी, चले गए ड्यूटी बाहर, लाड़ी भी बाहर ले गए। सज्जनों, 1 साल पहले क्या, 8-9 महीने पहले दो बालक उनके घर हुए, दो जुड़वा, जुटड़े, संत कृपा से, गुरु कृपा से। इसलिए कहते हैं, संत बोले सहज स्वभाव, संत का बोला बिरथा ना जाए। माता भीलनी को उनके गुरुदेव ने कहा, "बेटी, तुम यहीं पे बैठ के भजन करना, राम नाम का गुणगान गाना, राम एक दिन तुम्हें यहीं आएंगे।" क्योंकि माता भीलनी ने कहा, "गुरुदेव, आप जाएंगे तो मैं आपके बिना कैसे रहूंगी? मैं आपके बगैर नहीं रह सकती।" भीलनी रोई रोई अर्जा गुजारे, इन्ना चिर नहीं लायो। भीलनी रोई रोई अर्जा गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। इन्ना चिर नेईं लायो। हे राम, जल्दी आओ, दर्शन दो, उम्र बीत रही है। इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। बिलनी रोई रोई अर्जा गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। हरि बोल। मीठी मीठी ताली की सेवा सब गाएंगे। राम जी दे मिलने दी रोज आस रखदे। राम जी दे मिलने दी रोज आस रखदे। जंगलां दे पक्खरू पखेरुए निं मिलदे। जंगलां दे पक्खरू पखेरुए गै मिलदे। रातां कटदी ओ गिन गिन तारे, इन्ना चिर नेईं लायो। रातां कटदी ओ गिन गिन तारे, इन्ना चिर नेईं लायो। हरि बोल श्री राधे। इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। बिलनी रोई रोई अर्जा गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। हरि बोल श्री राधे। नैने दी अखियां चों अत्थरू निं सुकदे। बिल्लड़े दी अखियां च अत्थरू निं सुकदे। राम जी निं आंदे ते बिछोड़े नाहीं मुकदे। राम जी निं आंदे ते बिछोड़े नाहीं मुकदे। रातां कटदी ओ गिन गिन तारे, इन्ना चिर नेईं लायो। ओह्दी अखियां च बगदे पनाले, इन्ना चिर नेईं लायो। हरि बोल श्री राधे। इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। बिल्लनी रोई रोई अरजां गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान, तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने सारंग सुट्टिया, गुरां ने सारंग सुट्टिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने सारंग सुट्टिया, गुरां ने सारंग सुट्टिया। हरि बोल, ताली सब गाएंगे बड़े भाव से। जय हो श्री राधे। बाह्रों अंदरों, बाह्रों अंदरों मैं रंग गई सारी, बाह्रों अंदरों मैं रंग गई सारी। एक बात कहूँ, चलो घर में हम नहीं मस्त रह सकते। सत्संग एक ऐसी जगह जहाँ हम खुश रह सकते हैं, हैं? इतना खुश रहो जितनी ये माता रह रही कि चलो थोड़ी देर के लिए यहाँ खुश रहो, नाचो गाओ, मजे करो, खुशियाँ मनाओ। उसके बाद घर गृहस्थी के झमेलों में फिर इंसान खुश रह नहीं सकता। एक सत्संग ही एक ऐसी जगह है जहाँ हम खुश रह सकते हैं। तो सब लोग गाओ, माता की तरह नाच भी लो, सभी गाएंगे। हरि बोल। बाहरों अंदरों, बाहरों अंदरों मैं रंग गई सारी, बाहरों अंदरों मैं रंग गई सारी, गोरा ने सा रंग सुटिया, गोरा ने सा रंग सुटिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गोरा ने सा रंग सुटिया, गोरा ने सा रंग सुटिया। आज इतना बड़ा दिन है, एक द्वादशी है और संक्रांत भी है। आप बड़े भाग्यशाली हैं, आज के दिन आपको सत्संग मिला, एक कथा मिली, गुरु महाराज का संग मिला है। आज दान करने का डबल फायदा, दान करने का डबल फायदा, भगवान का नाम लेने का डबल फायदा। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। ए ना पूछियो, ए ना पूछियो कि रंग पीला लाल सी, ए ना पूछियो कि रंग पीला लाल सी, रंग जेड़ा बी सी बड़ा ही कमाल सी, रंग जेड़ा बी सी बड़ा ही कमाल सी। आज सोचां बिच, आज सोचां बिच पै गया ललारी, गोरा ने सा रंग सुटिया, गोरा ने सा रंग सुटिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गोरा ने सा रंग सुटिया, गोरा ने सा रंग सुटिया। हरि बोल श्री राधे। हरि बोल। गुरु चरणां च, गुरु चरणां च मत्था जदों टेकिया, गुरु चरणां च मत्था जदों टेकिया, नी मैं अजब नजारा सी ओ वेखिया, नी मैं अजब नजारा सी ओ वेखिया। मेरे अंग संग, मेरे अंग संग बांके बिहारी, गोरा ने सा रंग सुटिया, गोरा ने सा रंग सुटिया। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गोरा ने सा रंग सुटिया, गोरा ने सा रंग सुटिया। श्री राधे, हरि बोल। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। जय हो, हरि बोल। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। हाँ, ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही, हरि धाम यही, हरि नाम यही, हरि धाम यही। यही जग मंगल की आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री राधे। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी, ये दुख हरनी। श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही। महिमा की आरती, पापियों को पाप से तारते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारते, पापियों को पाप से है तारते, पापियों को पाप से है तारते। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की। हुण ना तोड़ी, ना तोड़ी श्यामा बे साडी प्रेम वाली डोर। हुण ना तोड़ी कृष्णा बे साडी प्रेम वाली डोर। हुण ना तोड़ी श्यामा बे साडी प्रेम वाली डोर। हरि बोल श्री राधे। ताली सब गाएं बड़े भाव से। तोड़िया टुटदी टुट जांदी, ओ गल फेर न रैंदी। तोड़िया टुटदी टुट जांदी, ओ गल फेर न रैंदी। तेरे चरणां दे विच बह के तैनूं एह गल कहंदी। तेरे चरणां दे विच बह के तैनूं एह गल कहंदी। किते बनी ना कठोर, तेरे बिन ना कोई होर। किते बनी ना कठोर, तेरे बिन ना कोई होर। हुण ना तोड़ी, ना तोड़ी, ना तोड़ी श्यामा बे साडी प्रेम वाली डोर। ताली सभी गाइए बड़े भाव से, हरि बोल। जय हो। प्रेम तेरे विच पागल हो गई, तेरियां करां उडीकां। प्रेम तेरे विच पागल हो गई, तेरियां करां उडीकां। देखी किधरे तुर ना जाऊं, पाके गूढ़ परीतां। देखी किधरे तुर ना जाई, पाके गूढ़ परीतां। पावां ऊंची ऊंची शोर, मेरा चलदा ना कोई जोर। पावां ऊंची ऊंची शोर, मेरा चलदा ना कोई जोर। हरि बोल श्री राधे। जय हो, हरि बोल। पाके प्रीत तेरे नाल श्यामा तेरी जोगन होई। पाके प्रीत तेरे नाल श्यामा तेरी जोगन होई। हालत मेरी ऐसी हो गई, ना जींदी ना मोई। हालत मेरी ऐसी हो गई, ना जींदी ना मोई। किते दिल ना देवें तोड़ी, मेरा तीर भी न कोई होर। किते दिल ना देवें तोड़ी, मेरी तेरे हाथ डोर। हरि बोल श्री राधे। जय हो। और ना तोड़ी, ना तोड़ी, ना तोड़ी कृष्णा वे साडी प्रेम वाली डोर। और ना तोड़ी श्यामा वे साडी प्रेम वाली डोर। और ना तोड़ी श्यामा वे साडी प्रेम वाली डोर। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, उमापति महादेव की, सतगुरुदेव भगवान की। ओम, ओम, ओम नारायण, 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 नारायण। बंसी प्रभूषित करान्याव नीरदा। पीताम्बरा दरुण विमलाधरोष्ठदा। पूर्णांगो सुंदर मुखा द्राविंद नेत्रा कृष्णा परम तत्व किमपि हम ना जाने। ओम स्व श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरु देवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। बोलो शंकर भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। जा मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। ओ गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरे आजा। आए राधिका जा। गलियों में मेरे आजा। खड़ा आए राधिका जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे हरि बोल। जय हो, हरि बोल। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। खड़ा आए राधिका जा। गलियों में मेरी आजा। खड़ा आए राधिका जा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। हरि बोल। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे। गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे। गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद, गोपाल राधे। राधे राधे गोविंद, गोपाल राधे। गोविंद राधे, गोपाल राधे। गोविंद राधे, बोलो। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे। गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे। गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे। गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे। गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान। श्रीमद् भागवत महापुराण की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान, राजा परीक्षित को कहते हैं, राजन, दिन प्रतिदिन इंसान दे साह खत्म होआ दे। परम पिता परमात्मा ने मनुक्ख गी गिनती दे साह दित्ते हे। जिस दिन ओह् साह मुक्की जाने, बंदे दा इस संसार कन्नै नाता टुट्टी जाना। इक साह बी कुसै ने फालतू निं लैना, ना ओह् मुल्ले होंदा। अरबें खरबें रपेऽ दा इक साह तुस मुल्ले निं खरीदी सकदे, जेह्ड़े रोज हजारां लै दे। किन्ने घाटा होआ दा बंदे गी। सिकंदर बादशाह सारे देशें गी लुटदे लुटदे जिसलै इस भारत देश बिच आया, सारा खजाना लुट्टी लेआ। फिर अपने सपाहियें गी पुच्छन लगा, "कोई खजाना बाहर ते नहीं गया?" आखन लगे, "महाराज, सारा लुट्टी लेआ। हुन ओह् खजाना बाहर रेही गेआ जेह्ड़ा कबरें बिच टके थ्होए।" इन्नी भुक्ख बधी, इन्नी तृष्णा बधी। आखन लगा, "कबरां पटाओ ते टके मेरे खजाने च जमा करो।" एह् निं पता कि होर द'ऊं दिनें मेरी बी कबर बननी। बंदा सोचा दा, "खरे दूए ने मरना, में निं मरना।" चैक करो, जेह्ड़ा मरा दा, ओह् असेंगी ज्ञान देआ दा कि तेरा नंबर औने आह्ला हून। अच्छे कर्म कर ले, राम नाम जपी ले, नेकी करी ले, उ'ऐ तेरा खजाना ऐ। कबरां पटोई गेइयां, टके खजाने च जमा होई गे, खजाना भरोई गेआ। तृष्णा जिन्नी मर्जी बधाई लै। टांगे आह्ला आखा दा कि मेरे खल कार होवे, कार आह्ला आखा दा मेरे खल ज्हाज होवे, ते ज्हाज आह्ला आखा दा मेरा समाना उप्पर डेरा होवे। हैं? शांति कुतै निं। नारायण। नत्था सिंह ने बड़ा सुंदर आखेआ, आसां कदे बंदे दियां होंदियां निं पूरियां, कलपदा बथेरा बंदा, रैंह्दियां अधूरियां। आसां कदे बंदे दियां होंदियां निं पूरियां, कलपदा बथेरा बंदा, रैंह्दियां अधूरियां। टांगे वाला कैंह्दा मेरे हेठ सोह्नी कार होवे। टांगे आह्ले कोल कार लंघी, आखा दा खरे किन्ना मजे च ऐ कार आह्ला। ते कार आह्ले ने दिक्खेआ उप्पर ज्हाज आ दा, आखदा पता निं ज्हाज आह्ला किन्ना मजे च। सेई दा चली गेआ एह्, चलो दुक्खें कोलू खलासी होई जाग, कजोआनी केरा लग्गेआ, पर खलासी ते इत्थै बी निं होई। हून इत्थूं चुक्को ते चली जाओ सैनिक कलोनी, सैनिक कलोनी दा चली जाओ त्रिकुटा नगर, शांति नेईं। जेह्ड़ा बंदा अपने राह रीत भुल्ली जंदा, अपने देवी देवतें दे कारां भुल्ली जंदा, ओह् बंदा समाना उप्पर बी चली जाग, कदें सुखी निं होई सकदा। एह् चेता रक्खेओ। जेह्ड़ा बंदा अपने देवी देवतें दियां राह रीतां भुल्ली जंदा, अपने देवते भुल्ली जंदा, समाना उप्पर चली जाग, उत्थै बी दुखी रौह्ग। चैक करी लै। टांगे वाला कैंह्दा मेरे हेठ सोह्नी कार होवे, कार वाला कैंह्दा मेरी आकाश ते उडार होवे। आसां कदे बंदे दियां होंदियां निं पूरियां, कलपदा बथेरा बंदा, रैंह्दियां अधूरियां। रब रब करो, मजा आई जा। जित्थै बौह्गे ओ ना, दुनिया थुआड़े दर्शनें गी तरसग। ते जे रब रब निं करगे ओ, कोई मूंह निं लाग तुसें घरा आह्ले। एह् इन्ना चिर तुस घरा आह्लें गी सैल लग्गा दे ओ, जिन्ना चिर थुआड़ियां लत्तां चला दियां, कम्म करियै देआ दे। जिस दिन लत्तें जवाब देई ओड़ेआ, कुसै ने मूंह निं लाना तुसें, सच्च में आखना। इक दिन में इक जगह सत्संग करा दा हा ते बुड्ढा बमार, खट्टा पर पेआ। एह् जगह पुड़े पेई गे, गली गे। कदें ओह् बुड्ढा मेरे सत्संग च पग्ग बन्नियै औंदा हा ते आखदा, "शास्त्री, एह् बी जमीन मेरी, एह् बी जमीन मेरी, एह् बी जमीन मेरी।" में आखेआ, "भ्रा, कुसै गी मूतरने वास्तै जगह रैह्न दे, सारी तेरी होई गेई।" ते पेई गेआ खट्टा पर, पुड़े लग्गी। सत्संग मुक्का, आखन लगे, "महाराज जी, एह् घर बुड्ढा बमार, आखा दा में महाराज दे दर्शन करने।" मैं सत्संग करियै गेआ ते बुड्ढा छम छम रोआ, छम छम रोआ। एड्डे एड्डे मुट्टे अत्थरू डिग्गा दे बुड्ढे दे, कोल कोई नहीं बैठे दा, सारा टब्बर बेह्ड़े गड़ाके मारा दा ते बुड्ढा अंदर कल्ला तड़फा दा। रोग लग्गने कोला पैह्ले पैह्ले कोई चज्जा दे कम्म करी लै। मी कुर्सी डाहियै कोल बैठा, मक्खियां भिन भिन करा दियां गलिये दे पिछले पासै। मैं आखेआ, "सना बाबा, किन्नी जमीन ही तेरी?" आखा दा, "कक्ख नहीं मेरा।" आखदा, "मी कदें आखदा हा, एह् बी मेरी, एह् बी मेरी, पर अज्ज पता लग्गा कि कोई मेरे कोल बौंह्दा बी हैनी। बमार होया ते दो त्रै दिन रिश्तेदार केलें दे लफाफे लेइयै आए, हून कोई नहीं औंदा।" सुना? उसलै केले लब्भा दे जिसलै दंद गै नहीं रेह्। ते केह् आखा दा बुड्ढा? आखा दा, "शास्त्री, एह्कड़ा जन्म ते बर्बाद करी ओड़ेआ, कदें परमात्मा दोबारा मिगी मनुक्ख बनाए ते मी जन्म सांभी लै, दोबारा मनुक्ख बना।" अज्ज बने दे नहीं, तुस एह्दी कदर करा दे ते दोबारा रब्ब देग? नारायण। ते मैं आखेआ, "सना सज्जना, हून कौन ही तेरा?" छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ। सत्संग सुनो तुस, बेहियै उठ गई, सत्संग च नहीं बोल। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। जद जमान पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सिकंदर बादशाह ने पुच्छेआ, "कबरां पुट्टी ओड़ियां?" आखले, "पुट्टी ओड़ियां।" "टके कुत्थै छोड़े?" "खजाने च।" सोचा दा लोकें मरना, मी थोड़ी मरना। जिसी मरना याद ऐ, उसी रब्ब याद ऐ। जेह्ड़ा मरना भुल्ली गेदा, ओह् रब्ब गी भुल्ली गेदा। पता नहीं काल ने कुल्ले कुदी मुंडी मरोड़ी होनी। नारायण। सिकंदर बादशाह इक दिन पालकी च बेहियै आवा दा हा, सुन्ने दी पालकी, कांसी दे विच, गलियां तंग, कांसी दियां गलियां तंग, पतली पतलियां गलियां, इक बंदा लंघी सकदा। अग्गे इक मस्त फकीर खड़ोते दा। सिकंदर बादशाह दे नौकर आखन लगे, "पिच्छे हट, बादशाह दी पालकी आवा दी।" ओह् फकीर हे, उन्न मौत गी जित्ते दा हा राम राम जप्पियै। जेह्ड़ा राम राम जपदा, ओह् मरना जित्ती ओड़दा। ओह्दा मरना बी उस कक्ख नहीं करी सकदा। ओह्दे लेई मरना बी इक बड़ा बड्डा आनंद बनी। ते पापी मरने कोलू बड़ा डरदा। क्योंकि अग्गें त्रप्पड़ पौने। उस फकीर ने आखेआ, "बादशाह गी आखो, पालकी पिच्छें हटा, पैह्लें में लंघङ।" सिकंदर बादशाह ने सोचेआ, "इसी मरने दा डर है नहीं, इक बादशाह गी ललकारा दा, शरीर उप्पर कपड़े बी हैन, फट्टी दी चादर ऐ, बादशाह गी ललकारे, मी खजाने भरे दे।" सिकंदर बादशाह ने आखेआ, "मिगी पालकी चों ख'ल्ल तुआरो, पैह्ला बंदा जिन्नै दुनिया दे बिच मिगी ललकारेआ, एह्दे पिच्छे जरूर कुसै दा हत्थ ऐ, ते जां पागल ऐ।" एह्दे पुच्छां भी तुगी कोह्दे दम उप्पर तू मेरी पालकी पिच्छे हटा, नेईं ते बादशाह। बादशाह पालकी च उतरेआ, आखेआ, "ओ, तुगी मरने दा डर निं ऐ? तू बादशाह गी आखा दा पालकी पिच्छे हटा।" उस फकीर ने गड़ाका मारेआ ते हस्सेआ। जिसलै मरने दा नांऽ लेआ ना, ते गड़ाका मारियै हस्सेआ। ओह् फकीर है कबीर। जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद। बादशाह, मरना भी मेरे लेई आनंद ऐ, सुख, क्योंकि मैं त्यारी कीती दी ऐ। पर बादशाह, तेरे उप्परा मिगी तरस आवा दा ई। आखा दा, "मेरे उप्परा कैह्दा तरस आवा दा? मेरे कोल ज्हारां फौजां, सुन्ने दी पालकी झूटा दा, मेरे उप्पर कैह्दा तरस? खजाने भरे दे।" उन्नै आखेआ, "बादशाह, तू बड़ा मूर्ख ऐ।" उन्नै आखेआ, "तू मिगी मूर्ख आखी गेआ?" उन्नै आखेआ, "बड़ा मूर्ख ऐ।" ओह् बंदा बड़ा मूर्ख होंदा। उन्नै आखेआ, "किस गल्ला?" उन्नै आखेआ, "तेरे कोल मरने गी दो साह् बाकी रेही गे न। दिक्खना, तेरा खजाना तेरे कन्नै जंदा ऐ। जेह्ड़ियां तू कबरां पटाइयां न, तेरा कमाए दा खजाना तेरे कन्नै गेटा सिद्धा जंदा ऐ। बादशाह, हुन दिक्खना, तेरी फौज जेह्ड़ी ऐ, ओह् तेरे कन्नै जंदी, तेरा शरीर तेरे कन्नै जंदा, तेरे रिश्तेदार तेरे कन्नै जान।" नारायण। तेरे कोल दो साह् मरने गी बाकी रेही गे, सिर्फ दो। जिल्ले कुसै गी पता लग्गे मेरे कोल दो साह् बाकी रेही गे, ते रब्ब ते आपे गै याद आई जंदी। रब्ब गी ते ओह् भुल्ले दे न जेह्ड़े एह् सोचा दे असें मरना निं। बादशाह गी पता लग्गा जिसलै दो साह् बाकी रेही गे ना मरने गी, उन्न उस्सै मौके दुनिया दे सारे डाक्टर वैद कट्ठे करी ले। आखन लगा, "भई जेह्ड़ा मिगी इक साह् मुल्लें देग, उसी अद्धी बादशाही देग।" दिक्खो थुआड़े साहें दी कीमत, थुआड़े साहें दी कीमत दिक्खो, जिसी तुस बर्बाद करा दे ओ राती सेइयै ते दिनें गप्पें च। दिक्खेओ किन्नी कीमत ऐ थुआड़े साहें दी। सिकंदर बादशाह ने आखेआ, "अद्धी बादशाही देंग जेह्ड़ा मिगी इक साह् मुल्लें दे।" डाक्टरें वैदें जवाब देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "बादशाह, कदें पूरी बादशाही बी देई ओड़े ते हुन तुगी इक साह् मुल्लें नेईं थ्होना।" सिकंदर बादशाह दी अक्खियें चों अत्थरू बगे, रोया। संत गै ठोकर मारदे न बंदे गी मारे, ते ठोकर लग्गे बगैरा रब्ब चेता गै निं औंदा। नारायण। उन्नै आखेआ, "सुनी लै हुन।" सिकंदर बादशाह रोया, उन्नै आखेआ, "में सारी उम्र कमांदा रेहा, कबरां पटांदा रेहा, लोकें गी लुटदा रेहा, ठगदा रेहा, बेईमानियां करदा रेहा। अज्ज मेरा कमाए दा पैसा मेरे कन्नै गेटा सिद्धा निं जा दा, पर मेरे कीते दे जुल्म, पाप, ठग्गियां मेरे कन्नै जानियां। नेईं करेओ। एह् जिंद कल्ली जानी ऐ, एह्दे लेई मत पापें दियां पंडां बन्नी, थोड़ी खाई लै।" में कल बी तुसें आखा दा, थुआड़े कोल उ'ऐ पैसा रौह्ना जेह्ड़ा थुआड़ी किस्मत च ऐ। जेह्ड़ा दो नंबर दा पैसा घर बाड़गेओ, ओह् थुआड़े घरा गी नरक बनाई ओड़ग। उसी निं बाड़ेओ। थुआड़े बच्चें दी बुद्धि खराब करी ओड़ग। लगदा बड़ा शैल। आखदे उस्सा समें सिकंदर बादशाह आखा दा, कबीर ने आखेआ, "हून तेरे कन्नै तेरे जुल्म जाने न, तेरे पाप जाने न, तेरियां बेईमानियां जानियां न, पर जेह्ड़ा तू बेईमानियां करियै, ठग्गियां करियै, धोखे करियै पैसा कमाए दा ऐ, ओह् तेरे कन्नै गेटा सिद्धा बी निं जाना।" बादशाह चेता कर, जमदूत 100 डंडा मारदे ते इक गिनदे न। बोले, "कौन तेरी रक्षा करे?" रोया, बड़ा रोया। आखन लगा, "मी मूर्ख बंदा आं, जिन्न अपना समां बर्बाद करी ओड़ेआ।" उसलै सिकंदर बादशाह ने आखेआ, "लोको, जिसलै मी मरी जांग ते पूरी कांशी दे विच मेरा जनाजा कड्ढेओ ते मेरे हत्थ अर्थी चों बाहर कड्ढी ओड़ेओ।" कैली कि लोक पाप निं करन, लोक जुल्म निं करन, मी जुल्म पाप करियै जा दा। ते लोकें गी ज्ञान होई जा कि सिकंदर बादशाह कबरां पटांदा हा ते खाली हत्थ दुनिया चों गेआ, कन्नै कक्ख निं लेइयै। पर मेरे जुल्म मेरे कन्नै गे, मेरे पाप मेरे कन्नै गे, मेरियां बेईमानियां मेरे कन्नै गेइयां न, मेरा कमाए दा 1 रपेआ मेरे कन्नै निं गेआ। लोको, मी गंदे कम्म करियै जा दा, तुस निं करेओ। अर्थी चों मेरे हत्थ बाहर कड्ढी ओड़ेओ, दुनिया दिक्खे भई खाली जा दा, कक्ख निं लेइयै जा दा। केह् लेइयै जाना? एह् घड़ियां थुहानू बचानियां, इ'नें घड़ियें थुआड़ा साथ देना। रब्ब लेई टैम कड्ढगेओ, रब्ब थुआड़े लेई टैम कड्ढग। जे थुआड़े कोल टैम नेईं रब्ब लेई, हीखी निं रक्खेओ कि रब्ब सानू बचान औग, हीखी बी निं रक्खेओ। ओह्दे लेई टैम कड्ढेओ। एह् दुनिया 4 दिन दा मेला ही, महाराज। तां कबीर आखदा ऐ, कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे बन माही, ऐसे घट घट राम है दुनिया देखी नाहीं। कबीर ने आखेआ, हिरन होंदा ना, हिरन दिक्खे दा ना सारें? हिरना दी धुन्नी बिच, नाभि बिच कस्तूरी होंदी। जिसलै ओह् कस्तूरी पकदी ना धुन्नी च, ते फिर ओह् पक्कियै ते फटदी, ओह्दे चों बड़ी खुशबू आंदी, सुगंध। हिरन इन्ना मूर्ख ऐ कि जेह्ड़ी खुशबू धुन्नी चों आवा दी ऐ, उसी हैनी पता लग्गा दा। खड़ी मुंडी करियै जंगलें च तुप्पा दा कि खुशबू कुत्थों आवा दी। जंगलें च तुप्पी तुप्पी, भड़की भड़की मरी जंदा, लभदा निं कि खुशबू कुत्थों आवा दी, ओह् ते धुन्नी चों आवा दी। फिर जिसलै ओह् फटदी ना कस्तूरी, ते कबीर ने आखेआ, कस्तूरी कुंडल बसे मृग ढूंढे वन माही। बनें च फिरी जा दा पागलें आंगर, जि'यां बंदा फिरा दा। दिक्ख बंदे दी कि'यां दौड़ लग्गी दी, दौड़ी जा दा, दौड़ी जा दा, गधे आंगर लेखा, हत्थ कक्ख बी निं आंदा। नारायण। जिसलै ओह् फटदी ते फिर ओह् खारश होंदी, ते जिसलै ओह् हिरन खुरकन लगदा ना इत्थै धुन्नी गी, ते दिखदा ओह् खुशबू ते मेरे अंदर आवा दी ही, भी बाहर तुप्पी आ दा। इ'यां कबीर आखा दा, ऐसे घट घट राम है दुनिया देखे। इ'यां हिरना दी धुन्नी च कस्तूरी ऐ, तुप्पा दा बाहर ऐ। इ'यां तेरे अंदर बैठे दा रब्ब तेरियां सारियां हरकतां दिक्खा दा। जे तेरे अंदर रब्ब निं होंदा, ते तू दिक्खी बी निं सकदा, तू चली बी निं सकदा, तू बोली बी निं सकदा, तू सुनी बी निं सकदा। कुत्थै तुप्पा दा तू मड़ा? अपने कन्नै ठग्गियां करा दा। जे रब्ब तेरे अंदर निं होंदा ते तेरियां अक्खां दिक्खी बी निं सकदियां। जिस दिन रब्ब ने अपनी जोत इस अंदरा खिच्ची लैनी ना, अक्खां डैड बाडी कन्नै होंदियां, दिखदियां गै निं। डैड बाडी कन्नै अक्खां होंदियां, ओह् क्यों निं दिखदियां? क्यों निं दिखदियां? क्योंकि बिच्चा दिक्खने आह्ला गै चली गेआ। किन्नी नेड़े ऐ तेरे रब्ब, ओ मूर्खा, तुप्पा दा कुत्थै ऐ? ओह् ते तेरी हर इक हरकत गी दिक्खा दा। तेरे अंदर विचार उठदे न ते ओह् दिक्खा दा होंदा, कि'यै लेह् विचार एह्दे अंदर उट्ठा दे न। अच्छे लोकें दा संग करो। साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा नरक देई ओड़ेआं पर कुसंगत निं दे, भैड़े बंदे दा संग निं। ओह् केईं जन्म नरक च लेई जाए। फिर केह् आखा दा ओह्? जे रब्ब तेरे अंदर नेईं होंदा ते तेरे कन्न सुनी नेईं सकदे। डैड बाडी कन्नै कन्न होंदे, सारा टब्बर दुआले रोआ दा होंदा, क्यों निं सुनदा? क्योंकि सुनने आह्ला गै निं बिच रेहा। एह् थुआड़े शरीर दा इन्ना चिर मुल्ल ऐ जिन्ना चिर बिच राम ऐ। जिस दिन राम ने अपनी जोत खिच्ची लैनी ना, जिन्ना मर्जी सोह्ना शरीर होग, लोक इक रात बी निं रखदे। आखेआं रक्खियै दस्सी। जिन्ना मर्जी करोड़पति बंदा होग, लोक इक रात बी निं रखदे। आखदे, "ञ्याणे भुक्खे न, जल्दी फूको।" रखदे? इन्ना चिर मुल्ल ऐ थुआड़ा जिन्ना चिर बिच राम। तुप्पो अपने राम नूं। राम तुप्पी लैगे ते नजारे लैगे। नजारे उ'ऐ लैंदा जेह्ड़ा राम तुपदा ऐ, ते जिसी राम निं लभदा, समाना उप्पर बी प्लाट लेई लैग, सुखा निं होंदा। सच में आखना। नारायण। उस्सा समें एह् बोली बी इन्ना चिर गै सकदा बंदा जिन्ना चिर बिच राम ऐ। डैड बाडी कन्नै जीभ लग्गी दी होंदी, बोलदा निं, सुनदा निं, दिखदा निं। संत लोक अपने अंदर उस परमात्मा गी तुप्पी लैंदे। में सना दा हा, राजा परीक्षित किन्ना स्याना, जिसी पता लग्गा मी सत्तें दिनें मरी जाना ऐ। राजा हा। उस्सा मौके आखन लगा, बाकी समां ते मेरा जंजाल च लंघी गेआ, एह् सत्त दिन ते कुतै रब्ब दा नांऽ सुनियै अपना कल्याण करी लै। करी गेआ कल्याण। असेंगी ते एह् बी निं पता लग्गना कुल्लै कड़क होई जाना। साढ़े ते कम्म गै निं मुक्कने। एह् कम्म कोई मकाइयै गेआ बी है। कदें 1000 साल उम्र होई जाए ना, इस कम्म गी कोई मकाइयै निं गेआ। मत कोई बंदा सोचे बेल्ला होंग ते रब्ब करगा, निं ओह् बेल्ले होना, मरदे धोड़ी निं बेल्ले होना। सच निं आखदा। तुस इक चीज दिक्खो, विचार करो, अज्ज तू 100 साल पैह्ले आह्ला बंदा थुआड़े बिच है कोई? कुत्थै गे ओह् लोक? कदें उं'दा बी मन निं करदा जान दा। ओह् बी मेरी मेरी करदे चली गे। औने आह्ले 100 साल बाद इं'दे च इक बी निं लब्भना, एह् शकलां गै निं लब्भनियां। कोई नमें लोक आई गे। ना उं'दे चलने, जि'नें अच्छे कर्म कीते दे ते परमात्मा दा भजन कीते। ओह् मरदे ही निं ऐ, ओह् निं मरदे। दस्सो, जे कोई संत मरेआ होऐ, संत दे सवेरे गै गुरुद्वारे मंदरें च नांऽ बोला दे न। अच्छे कर्म करने आह्ला मरदा नेईं, मरदा पापी बनदा। थोड़ा जेहा समां कड्ढो अपने लेई, अपने लेई। तू अपने लेई कक्ख निं करा दा मड़ा, अपने लेई तू कक्ख निं करा दा। बस इ'यै तरस औंदा कि तू अपने लेई कक्ख निं करा दा। अपने लेई ओह् ऐ जेह्ड़ा तू नेकी करगा, परोपकार करगा, अच्छे कर्म करगा। उस दिन तेरी कमाई सफल होनी ऐ जिस दिन तू उस कमाए दे पैसे कन्नै कोई सत्कर्म करगा, नेईं ते तेरी कमाई बी व्यर्थ ऐ, कोई फायदा नेईं तेरा कमाना। अर्थ धन, अर्थ धन किस लेई कमाना भाई? सारी दिन दौड़ी दौड़ी अस पैसा कमाने आं, किस लेई कमाना? पैह्ले पता होवे, पैसा कमाना धर्म करने लेई। जे उस पैसे कन्नै धर्म निं साढ़े कोल होया ते पैसा कमाइयै करना केह् ऐ? अर्थ, अर्थ पैसे ही आखदे, अर्थ किस लेई ऐ? धर्म लेई। जे थुआड़े कमाए दे पैसे कन्नै कोई थुआड़े कोल धर्म निं होया ते कमाने दा फायदा केह् होया? केह् फायदा? पागलें आंगर दौड़ी। धर्म करो, अर्थ धर्म। अर्थ इस लेई कमाना ऐ, अर्थ पैसे ही आखदे कि धर्म होवे मेरे कोल। और तुस दिक्खो, उ'नें लोकें दे नांऽ चला दे। इंदौर दी रानी अहल्या बाई होलकर इक जनानी ही 100 साल पैह्ले, इंदौर दी रानी। अज्ज हिंदुस्तान च तुस सारे बड्डे बड्डे मंदरें च जाओ, अग्गें अहल्या बाई होलकर दी प्लेट लग्गी दी होग। काशी विश्वनाथ दा मंदर कु'न बनाए दा? उस स्त्री ने। गया जी जाओ, 1.25 मन दा सुन्ने दा झंडा जेह्ड़ा उप्पर लग्गे दा, ओह् कु'न बनाए दा? अहल्या बाई ने। बैद्यनाथ जाओ, कु'न मंदर बनाए दा? यार, ओह् बी जनानी ही, रानी। उ'न्न अपने जीवन दे विच अच्छे कर्म कीते। जाओ हिंदुस्तान च फिरो, हर जगह अहल्या बाई the plate लग्गी दी लब्भग। एह् लोक मरदे निं, नेईं मरदे लोक, मरदा पापी बंदा। जिसलै मुगलें कांसी पर हमला कीता ते पुजारियें गी पता लग्गा भी हून मंदर भन्ना दे न मुगलें, पुजारियें फटोफट शिवलिंग पुट्टेआ ते खूहा बिच सुट्टी ओड़ेआ। ते एह् शिवलिंग गी निं भन्नी। किन्नी रानी धर्मात्मा होग ओह् बी जनानी कि जिसी सपने च शंकर भगवान आए, "देवी, मैं खूहा बिच पेदा, मिगी बाहर कड्ढ ते मेरा सोह्ना मंदर बना।" ओह् कांसी आह्ला जेह्ड़ा विश्वनाथ मंदर ऐ, उस रानी ने बनाया। गया जी विष्णुपाद मंदर रानी ने बनाया। जाओ जित्थे मर्जी उस रानी, एह् कर्म न। पतिव्रता स्त्री कौन ऐ? जेह्ड़ी अपने पति दे पैसे गी धर्म कार्य च लांदी, अच्छे कर्म च। मीरा राजबाड़े च पैदा होई दी ही, राजे दी धी ते राजे दी नूंह, चांदी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी, सुन्ने दी पालकी झूटी सकदी ही। पर मीरा ने रविदास दे डेरे जाइयै संतें दे जूठे बर्तन मांजे। कैली? कि मनुक्ख जन्म बड़ी मुश्कलें मिले दा ऐ, बड़ी मुश्कलें। 84 लक्ख जोनियां बलगा दियां न इस जन्म गी जेह्ड़ा तुसेंगी लब्भे दा ऐ। लैनां लग्गी दियां न, नंबर गै निं आवा दे। 84 लक्ख जोनियां बलगा दियां न, कुतै इक बारी असेंगी मौका दे रब्ब, उं'दा नंबर निं आवा दा। और जिनेंगी थ्होए दा उं'दे कोल समां निं रेहा। कैसी माया होंदी। तां गुरु नानक ने आखेआ हा, "पेई प्रापत मानस दोहरिया, गोविंद मिलन की ए तेरी वरिया, अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत भज केवल।" ओ बंदेआ, गोविंद कन्नै मिलने दी बारी, इसी बर्बाद नहीं करना। ओह् लोक कर्में आह्ले न, भागें आह्ले न, जिनेंगी इस मौके दा समां सांभी लैना। समें कन्नै आनियै परमात्मा दा नांऽ जपदे। केईं ते मरने धोड़ी बचैरें बेल गै निं लगदी, ते लग्गी बी कुसै गी। दिन टलेआ पेइयां तरकालां, टुर पे लोग घरां नूं। उन्हां भला नईं मुड़ के औना, लै गई मौत जिन्हां नूं। उन्हां भला नईं मुड़ के औना, लै गई मौत जिन्हां नूं। बागां दे विच कोयल बोले, गीत खुशी दे गावे, जिन्हां दे भागें रोना लिखिया, उन्हां नूं कोई ना हसावे। जिन्हां दे भागें रोना लिखिया, उन्हां नूं कोई ना। राजे जनक ने जिसलै अपनी पुत्री सीता ब्याही ते बड़ा दाज दित्ता कि मेरी कुड़ी दुखी नहीं हो। हर मां प्यो चांह्दा ऐ मेरी धी दुखी नहीं हो। बड़ा कुछ दित्ता। पर धियें आह्लें दे सिर नीमें होंदे। जिसलै राजा जनक अपनी पुत्री गी तोरा दा हा, डोले च बैठी, हालांकि विदेह बड़ा ज्ञानी, ओह् बी अपनी बेटी गी जिसलै तोरा दा हा ते डोली दे पिच्छे छप्पियै छम छम रोआ दा। मैं कि'यां पाली, कि'यां पढ़ाई। अज्ज मैं धी गी भेजा दा, पता नहीं इन्नै सुखी रौह्ना कि नेईं। और सीता ने जिसलै डोली च बेहियै दिक्खेआ, मेरा प्यो रोआ दा, हर पिता दी अक्खियें च उस दिन अत्थरू बगदा ऐ जिस दिन धी गी तोरदा। कुसा गी बांह फड़ाई ओड़ी, राजा जनक छप्पियै रोआ दा, छप्पियै रोआ दा। जिसलै बेटी जा दी ते छप्पी छप्पियै रोआ दा। सीता ने डोली च दिक्खेआ, मेरा पिता रोआ दा। सीता डोली चों बाहर निकली, अपने पिता कोल गई, गले लगी। "पिता जी, तुस रोआ दे?" आखा दा, "बच्चू, तू मेरा घर खाली करियै जा।" जा बेटी, मैं आशीर्वाद दिन्ना कि तू सुखी रवें, पर सुख अपने कर्में च होंदे महाराज। जिसलै राजे जनक ने सीता गी बनवास दे विच दिक्खेआ, इक साड़ी लग्गी दी, पैरें दा नंगी, पत्थरा दा सरैह्ना रक्खियै सुत्ती। कोई शरीर उप्पर गैह्ना नेईं। उसलै राजा जनक छम छम रोया, आखन लगा, "बेटी, मी ते बड़ा कुछ दित्ता हा, पर अज्ज मेरा कलेजा फटी गेआ कि मेरी पुत्री गी सरैह्ना बी निं जुड़ेआ, बिस्तरा बी निं जुड़ेआ।" जंगलें च सुत्ती दी बेचारी इ'यां पत्थरा दा सरैह्ना लेइयै। राजे दी कर्म अपने न। केह्ड़ा मां प्यो चांह्दा कि मेरी बेटी दुखी होवे? बड़ा रोया। बेटी सुत्ती दी ऐ, राजा रोआ दा। पिता ऐ, कि'यां पाली, कि'यां पढ़ाई? बाकी कोई शरीर पर गैह्ना नेईं, पर जिसलै सीता उठी ते जेह्ड़ी पिता ने 10 रपेऽ दित्ते दे, ओह् सीता ने सांभियै रक्खे दे। एह् मेरे पिता दा आशीर्वाद। अपने पिता दे दित्ते दे पैसे गी सांभियै रक्खे दे, गंढी बन्ने दे। एह् मेरे पिता दा आशीर्वाद ऐ। जिन्ना चिर मां प्यो होंदे, इन्ना चिर धियें दी टौर होंदी। मां प्यो निं रौह्न ते धियें दा सब कुछ उज्जड़ी जंदा। प्यो जिन्ना मर्जी गरीब होग ना, जंदे वक्त धी दी तली पर जरूर 10 रपेऽ पाएगा। ते धी जिन्नी मर्जी अमीर होग, लेकिन अपने पिता दे 10 रपेऽ सांभी सांभी रखग। ते 10 रपेऽ बी ऐ मेरे पिता दा प्यार। ते जि'नें धियें दे मां प्यो निं रौंह्दे, ओह् बेचारियां सोचदियां कि कौन मेरी तली पर पैसा धरग, मेरा पिता निं रेहा, कोह्दे कन्नै में अपना दुख सनां। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। राजा जनक अपने कुड़म दशरथ गी आखा दा, "महाराज जी, धियें आह्ला गरीब होंदा।" मैं बच्ची बड़े लाड प्यार कन्नै पाली ही, जे मेरी बच्ची कोल कोई गलती होई जाग ते इसी कुछ नहीं आखेओ, मिगी आखी लैओ, क्योंकि में एह्दा प्यो आं। तां गुरु नानक ने गुरु ग्रंथ च लिखे, "सुखी वसी मस्कीनिया, आपना बार चले, बड्डे बड्डे हंकारियां दा गर्व गले।" कुसै ने गुरु नानक गी पुच्छेआ कि महाराज जी, मस्कीनिया ते भलवान न, भलवाना दा नां तुसें गुरु ग्रंथ च कि'यां लिखेआ? गुरु नानक आखा दे, मस्कीनिया इक पहलवान हा, बड़ा बड्डा पहलवान। इक बारी ढंडोरा फिरेआ ते जेह्ड़ा मस्कीनिया कन्नै कुश्ती करग, उसी 500 रपेआ, सुन्ने दा रपेआ देगे। कोई खड़ोंदा नहीं, डरदा ओह्दे कन्नै, डरदे कोई उठदा नहीं। कौन मस्कीनिया कन्नै कोई? एह् गुरु ग्रंथ दा शब्द ऐ, सुखी बसी मस्कीनी। कुसा दी जुर्रत निं पेई कि कु'न मरना एह्दे कन्नै घुलियै। इक गरीब बंदा हा, ओह्दी कुड़ी दा ब्याह्, उसी कोई दुहार नेईं देआ दा। कल बरात औनी। सोचा दा मेरी कुड़ी दी रेही जंदी लभदी, दुहार कोई निं देवे गरीबा गी। ढंडोरा सुनेआ कि जेह्ड़ा मस्कीनियें कन्नै कुश्ती करग, उसी 500 रपेआ जेह्ड़ा नाम, सुन्ने दी मोहर, चाहे ढट्ठे। ढाने आह्ले गी 1000 ते ढट्ठने आह्ले गी 500। सोचा दा, चलो, जे मस्कीनिया मिगी मारी बी ओड़ग ते कोई निं, पर मेरी बेटी ब्होई जाग, क्योंकि मिगी गरीब गी कोई दुहार निं देआ। मेरी बेटी दा ब्याह् होआ। 500 रपेआ लेआ, घर दित्ता। घर आह्ली गी आखला, भली लोकें पता ऐ कि मिगी मस्कीनियें ने मारी ओड़ना, पर एह् 500 कन्नै मेरी पुत्री दी बरात आई जा। धी दी खातर मूंडा लाना पौंदा। तां आखदे, धियां वालेआं दे सिर नीवें होंदे। उस्सा समें जिसलै ओह् कुश्ती करन गेआ, बड़ी दुनिया कट्ठी होई दी, दिक्खन लगी, यार, एह् माचड़ू जेहा बंदा ते एड्डे भलवाना कन्नै घुलन जा दा, इन्नै ते मरना, एह् पागल ते निं ऐ? पर पागल निं, धी दी खातर। मस्कीनिया बी र्हान होई, उन्न पैंचा मलाया, उन्न आखेआ, "तुगी चाह् ते में इत्थूं किलोमीटर संडियै मारां, तुगी निं पता तूं मरन आई ऐ मेरे कन्नै घुलन?" ओह्दे अत्थरू बगे, रोया। आखा, "मिगी बी पता कि में मरी जाना ऐ, पर मिगी गरीब गी कोई दुहार निं देआ दा, मेरी बेटी दी बरात ऐ, मेरी बेटी ब्होई जा, बेशक मरी जां, क्योंकि मिगी कोई दुहार निं देआ दा।" मस्कीनिये ने सुनेआ कि एह्दी बेटी दा ब्याह्, इसी कोई कर्जा निं देआ दा। उन्न आखेआ, "जा फिर, धियें दी खातर मी ढट्ठी आंग, मेरे आह्ला 1000 बी तूं लेई आयां।" मस्कीनिया आपूं ढट्ठी गेआ। 1500 रपेआ उस गरीब गी दुआया, "जा तूं बेटी ब्याही लै टौरा दी।" गुरु नानक दिक्खा दे, उन्नै आखेआ, "वाह, बंदा उ'ऐ ऐ जेह्ड़ा धी दी खातर अपना मूंडा लाई लै।" सुखी बसी मस्कीनी। सुखी उ'ऐ बंदा होई सकदा जेह्ड़ा कुसा दी सतांदा नेईं, जेह्ड़ा कुसा गी सताने आह्ला ना, उसी कोई सताने आह्ला जम्मना जम्मना। पक्की गल्ल ऐ। सुखी उ'ऐ ऐ जेह्ड़ा मन कन्नै बी नेईं सोचदा कि मेरे द्वारा कोई दुखी होवे। नेईं करेओ दुख। तुस दुख देगे ओ, समझी लै तुसें बीऽ सुट्टी ओड़ेआ, ओह् पौधा बनना, उसी फल लग्गना। इक दुख देगे ओ, 100 दुख मिलना अग्गें तुसें। दिक्खी लैएओ, नेईं मिलदे, क्योंकि बीऽ गै तुसें गंदा पाया। किक्करा दा बीऽ निं पाना, अंबा दा बीऽ पाना। किक्करा दे बीऽ पागे ओ ते कंडे पैदा होने। आमी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। किते आमी हारां वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल। तुसी सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। तुसी सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। साडे दिलां विच वसदे ओ। हुण कढेआ नहीं ओ जांदा। साडे दिलां विच वस गए ओ, हुण कढेआ नहीं ओ जांदा। किते आ मिहरां वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। सब आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। सब आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। ओ साडियां डोरां कच्चियां ने, इक वार झल्ली आ। ओ साडियां डोरां कच्चियां ने, इक वार झल्ली आ। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्हों सतगुरु नहीं मिलेआ। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्हों सतगुरु नहीं मिलेआ। असां करमां वाले आं, सानूं हारां वाला श्याम मिलेआ। असां करमां वाले आं, सानूं मुरली वाला श्याम मिलेआ। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल बोलो शंकर भगवान की। तो आओ, कथा गी शुरू करचै। साढ़े अरविंदर सिंह साहब होर आखा दे न कि महाराज जी, साढ़ा पिता केवट दा इक बड़ा सुंदर भजन गांदा हा। केवट गै जिसलै राम गी पार करा दे हे गंगा, साढ़ा पिता जेह्ड़ा ओह् बड़ा सुनदा। ओह् सनाओ भाई, साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे महाभारत च कि जिस बंदे ने अपने माता पिता दी सेवा करियै खुश करी लेआ ना उ'नेंगी, ओह्दे लेई इस लोक बिच ते सुख है ना, पर ओह्दे लेई परलोक दे बी रस्ते खु'ल्ली जंदे न। अज्ज बेशक उं'दे पिता जी इत्थै शरीर करियै नेईं ऐ, चौधरी करमचंद, पराने बजुर्ग वैसे बी सिद्धे सादे होंदे हे, थोह्ड़ा रब्ब दा नांऽ लैंदे हे, बड़ा साफ सुथरा लैंदे हे। उं'दे रब्ब दे नांऽ च कोई मलावट नेईं। अस मता लैन्ने आं, पर बिच कचरा बड़ा। सच्च नेईं, तां निं साढ़ा कल्याण होआ। ओह् थोह्ड़ा लैंदे हे, साफ सुथरा लैंदे। उं'दे कोल शांति होंदी। तां पंज पंज छे छे बच्चे पाली ओड़दे हे। साढ़े कोल ते इक इक निं पला दा। दुखी होई गेदे। ओह् बेचारे मजदूरी मेह्नत करियै ते 10-10 बच्चे पाली ओड़दे। केह्ड़ा बुड्ढा हा पैह्ले जेह्दे 10-12 बच्चे नेईं हे होंदे? फिर बी सुखी रौंह्दे। अस इक इक आं ते बड़े दुखी। कैह्ली कि साढ़ी ओह्कड़े रस्ता गै छोड़ी ओड़े दा जिस रस्ते सुख मिलना। भगवान आखदे, केह्ड़ी पूजा कन्नै में खुश होन्ना? भगवान आखदे, जे तू कुसै दे अत्थरू पूंझगा ते तेरे में जिंदगी च बगन गै निं देंग, पर जे तू कुसै दे अत्थरू कढगा ते तेरे में सुक्कन गै निं देंग। तुस निं कुसै दे अत्थरू बगाएओ, तुस कुसै दा इक बगागे, तुसेंगी बड़ा रोना पौना। एह् बी पूजा। भगवान आखदे, तू कुसै गी खट्ट ते में तुगी जिंदगी च कदें नंगा गै निं होन देना। एह् बी पूजा ऐ। एह् निं तुस सारी दिन आरतियां करदे रवो ते ढिड्ड फूकी फूकियै रक्खो, ओह्दा केह् फायदा? ओह् केह्ड़ी भक्ति? ओह् भक्ति निं। जेह्ड़ा ऐसी गल्ल करियै कुसै दे कलेजा फूकना, ओह् बी पाप ऐ। ओह् बी पाप, ओह् बाणी दा पाप। ऐसा बोलो जेह्ड़ा मेरे बोलने कन्नै कुसै गी कलेश निं होवे। फिर अपने आप गै तेरे रस्ते साफ होई जाने मड़ा। तू ते आपूं अपने रस्ते च कंडे खलारना होंदा। सच्च निं आखना, कोई रब्ब थोड़े खलारा, तू खलारा दा आपूं। कोई संतें कोल घड़ी बवा कर, तुगी जीने दा ढंग सखान, बड़ा शैल जीने दा ढंग सखांदे। तो मैं बड़ा खुश हूँ, ऐसे बच्चे जेह्ड़े मां प्यो दे बारे च सोचन। आहा, कि मेरा पिता केवट दा प्रसंग सुनदा हा, ओह् सनाओ। साढ़े साहब जी आखदे, कोई भजन गांदे। केवट भगवान दा इक नंबर दा भगत ऐ, गरीब बड़ा, बड़ा गरीब। इन्नी गरीबी ही घर कि केईं केईं दिन चुल्ल नहीं बलदी, भुक्खा सेई जंदा। ओह् लोक इंदियां कथां सुनदे हे तां उंदे अंदर सबर होंदे। असें ओकड़ियां कथां गै निं सुननियां, साढ़े अंदर सबर कुत्थूं आ? अस कथां गै चोरें दियां सुना दे आं ते फिर चोर गै बनना। आखा दे केवट दे घर चुल्ल नेईं बलदी दो-दो दिन, लेकिन शांति इन्नी ही, भगवान दा नाम इन्ना हा, कुसै गी सनांदा नेईं ही कि मैं गरीब आं, कि मेरी चुल्ल नेईं बलदी। राम राम जपदा हा ते जेह्ड़े संत उ'नें फ्री पार लांदा हा, कराया नेईं करदा। जेह्ड़े रब रब करने आह्ले लोक आ, उं'दे कोलों कराया नेईं लैंदा, फ्री पार करदा। ते जेह्ड़ा संतें दी सेवा करदा ना, उसी इक दिन रब दी सेवा जरूर मिलदी, पक्की गल्ल। किश्ती परानी ही, टुट्टी दी ही, बाकी लोकें दियां नमियां किश्तियां हां, ओह्दी परानी ही, लेकिन एह् हे कि ओह्दी किश्ती पर उ'ऐ बौंह्दे हे जेह्ड़े मुफ्तखोर। कराए आह्ले गी केह् लोड़ ऐ परानी किश्ती पर बेहियै? पर ओह् बड़ा खुश ऐ। किश्ती चलानी, संतें गी बठाना, संतें गी झूटे दिंदे रौह्ना, उं'दे कोल सत्संग सुनदे रौह्ना। हाय हाय, जिसी भगवान अपना बनांदा, उसी सत्संग दिंदा ऐ। एह् पक्की गल्ल ऐ। जिसी उ'नें बचाना ना, उसी सत्संग देना। ते जिसी डोबना, उसी सत्संग आह्ले पासै औन गै निं देना। केवट पर भगवान दी इन्नी किरपा हा कि संत ओह्दी किश्ती च बौंह्दे हे ते संतें कोलों सत्संग सुनदा हा, कन्नै उ'नेंगी पार लाना, कन्नै सत्संग सुनना। ते तां गै रब राम ओह्दी किश्ती पर बैठा। पैह्ले संत बौंह्दे। कुसा संत ने केवट गी आखेआ, "केवट, एह् जेह्ड़ा दशरथ दे घर पुत्तर बनी आए दा, परमात्मा ही, रब ही ऐ, एह् भगवान ही, एह् मनुक्ख निं होआ।" ते इक दिन उन्न गंगा पार करन औना ही। बस, केवट ने सुनी लेदा हा कि ओह् रब ऐ। केवट ने आखेआ, "इक दिन रब गी अपनी किश्ती पर ब्हालना, पैसा कोल कोई निं, लेकिन विश्वास ऐ कि भगवान गी किश्ती पर ब्हालना, पार लेना।" राम राम गांदा रौंह्दा हा ते इ'यै आखदा हा, "कदूं मेरा रब मेरी किश्ती पर बौह्ग?" कोई लालच थोड़े ऐ पैसे दा, भई मिगी पैसे थ्होग। से दर्शन होई जान भगवान, दर्शनें दा भुक्खा। पिंडा आह्ले लोकें बलादरी चों कड्ढी ओड़े दा हा कि सदाई ऐ, पागल ऐ, ते बेचारा गंगा दे कंढे निक्की जेही झोंपड़ी पाइयै रौंह्दा हा, बिरले बिरले कक्ख, राम राम जपदा हा। शांति बड़ी ही, पैसा नेईं। पैसा बड़ा होग ते शांति निं होग ते केह् करना उस पैसे? केह् होआ? इक दिन भगवान गंगा पार करने वास्ते आई गे, राम, लक्ष्मण, सीता। उन संतें कोलू सुने दा हा कि जेह्ड़ा दशरथ दा बड्डा पुत्तर ऐ, ओह् परमात्मा रब आए दा। केवट गी संतें सनाया, "अज्ज भगवान आवा दे ई गंगा पार करने वास्ते।" जिसलै सुनेआ ना केवट ने, चाऽ चढ़ी, नच्चन लगी पेआ। फिर सोचदा, लोकें दियां किश्तियां नमियां न, मेरी परानी ऐ, जे रब मेरी किश्ती पर नेईं बैठा ते फिर मेरा केह् फायदा किश्ती चलाने दा? परानी किश्ती बेचारे दी टुट्टी दी। घर जंदा, सोचदा, जे मेरी किश्ती उप्पर निं बैठग ते मेरा राम राम जप्पे दा बेकार होई जाना। घर गेआ ते जाइयै जित्थै पूजा करदा हा ना भगवान दी, उत्थै बेहियै पूजा रूम च रोआ दा, अक्खियें च अत्थरू बगा दे। आखा दा, "तुगी रब तां मन्ना जे तू अज्ज मेरी टुट्टी दी किश्ती पर बौह्, तुगी तां रब मन्ना। जे अज्ज तू मेरी गरीबा दी किश्ती पर बौह्।" ते रोआ दा हा, लगन हा भगवान कन्नै। भगवान आखदा, "जेह्ड़ा मेरे लेई रोंदा, ओह्दे लेई मी रोना।" जेह्ड़ा मेरे लेई इक अत्थरू कढदा, ओह्दे लेई में 1000 अत्थरू कड्ढना, और जेह्ड़ा मेरे लेई रोंदा, ओह्दा में कर्जदार होई जन्ना। रोंदा ओह् ऐ जिसी प्यार होंदा। ओह् मोती बनी जाने न जेह्ड़ा रब्ब लेई रोना। रोआ दा हा बेचारा, ये कि तुगी रब्ब तां मन्नां जे तू मेरी किश्ती पर बवें ते। भगवान, सारी उम्र होई गेआ किश्ती चलांदे, संतें गी फ्री पार कीता ऐ। जे में सच्चे मना कन्नै संतें दी सेवा कीती दी ऐ, ते अज्ज तुगी भगवान तां मन्नां, तू अंतर्जामी ऐ, जे मेरी किश्ती पर गंगा पार करें। रोआ दा हा, घर आह्ली ने दिक्खेआ ते मेरा घर आह्ला रोआ दा, भगवान अग्गें बेहियै रोआ दा। भगवान अग्गें बेहियै। जिसलै सारे सेई गेदे हे ते ओह् रोआ दा। जनानी ने दिक्खेआ मेरा पति रोआ दा, इस करियै रोआ दा होना कि अस गरीब आं तां। घर आह्ली आखन लगी, "महाराज, की रोआ दे तुस, गरीब ओ इस करियै?" आखा दा, "में इस करियै निं रोआ दा कि अस गरीब आं, में इस करियै रोआ दा कि कल गंगा पार करने वास्ते भगवान आवा दा। ते लोकें दियां किश्तियां नमियां न ते मेरी परानी ऐ। सारी उम्र होई ऐ राम राम जपदे, जे रब्ब मेरी किश्ती उप्पर निं बैठा ते दुनिया अग्गें ताने मारदी ऐ कि बड़ा राम राम जपना, दिक्खने आं तेरी किश्ती उप्पर बौंह्दा कि नेईं बौंह्दा।" दुनिया अग्गें गल्लां लांदी। घर आह्ली आखन लगी, "जे ओह् भगवान ऐ ना," जनानी दा बी विश्वास बड़ा। उ'नें घरें बिच गै सत्संग, कीर्तन, संत औंदे न, जित्थै दौनें जीएं च प्रेम होऐ। ते जित्थै दोए जी आपूं बिच्चें इक दूए कन्नै बोलदे गै नेईं, उत्थै कु'न आवा दा महाराज जी? उत्थै ते कुत्ता बी निं बड़दा। ओह् जि'यां पठानकोट होआ, पठानकोट सत्संग करा दा हा ते इक सरदार जी बेचारे आखन लगे, "महाराज जी, चरण पाओ हां मेरे घर। कुतै मेरे घर बी शांति होई जाए। चलो, थुआढ़े चरण पाओ ते मेरा घर बी कोई।" उस्सै समें दूई बारी फिर में हून पिछले साल सतवाह् करन गेदा हा ते ओह् सरदार जी नरक। ख्वाहिशां गै बड़ियां न ते कामना बड़ियां न। ओह् ख्वाहिशां दुखी करदियां बंदे गी। जिन्नी थुआड़ी आमदन ऐ, ओह्दे च सुखी र'वो बस। बड़ा दित्ते दा परमात्मा तूं, इन्ना ज्यादा तूं देई ओड़े दा ऐ, इन्ना ज्यादा देई ओड़े दा कि बड़े लोक न जेह्ड़े सड़कें पर सुत्ते दे न, मिगी ते तूं कोठा बनाइयै देई ओड़े दा परमात्मा। फिर कदें बी बंदा दुखी निं होंदा। जे बंदा एह् गल्ल आखे, "परमात्मा, बड़े लोक न जेह्ड़े झुग्गियें च र'वै दे, मिगी इन्नी शैल तूं कोठी बनाइयै देई ओड़ी दी भगवान। बड़े लोक न जेह्ड़े इक टैम रुट्टी खंदे, में त्रै त्रै बारी खा दा। धन्यवाद तेरा कृष्ण, धन्यवाद तेरा।" कदें बी निं बंदे दे घर कला पौंदी। असें दिक्खना, "बा, एह् दो मंजलां बनाई ऐ, सड़ी, सड़ी, सड़ी।" जां ते सड़ने कन्नै ओह्दा कोई चवारा डिग्गे ना, ते फिर ते सड़ने दी गल्ल ठीक। ते जे सड़ी, सड़ी आपूं गै हॉस्पिटल पुज्जी गे ते फायदा केह्? कोई इट्ट ते ओह्दी डिग्गी निं ऐ थुआढ़े सड़ने कन्नै। एह् ईर्षा होंदी, ईर्षा जेह्ड़ी बंदे गी फूकी ओड़दी अंदर। ईर्षा होंदी दूए दी तरक्की गी दिक्खियै जलना। एह् बड़ा बड्डा कोढ़ ऐ लग्गे दा बंदे गी इस कलयुग च। एह् की निं आखदे भगवान, भाई दिक्खो, जेह्ड़ा अमीर ऐ, सुखी ऐ, उन्न पुन्न कीते दे न। पुन्न बगैरा सुखी होंदा ही निं बंदा, पुन्न बगैरा अमीर होंदा गै निं बंदा। पाप बंदे गी गरीब करदे न। आस्ता, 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 आस्ता पापें बंदे गी इन्ना कंगाल करी ओड़ना, कोई स्हाब निं। आस्ता, आस्ता। ते पुन्न बंदे दे घर सुख शांति लेआन। पुन्न करो। जे कोई अमीर ऐ ते सोचो भई वाकई मेरे कोलू ज्यादा एह्दे उप्पर किरपा ऐ भगवान दी। मैं बी अच्छे कर्म करां, मेरे उप्पर बी किरपा होऐ। सड़ने आह्ली केह्ड़ी गल्ल? सड़ने दी ते लोड़ गै निं, सड़ी सड़ी कोला होंदा रौंह्दा। ईर्ष्या करने आह्ले बंदे दे चेहरे उप्पर कदें रौनक गै निं होंदी। कुसा दा बच्चा शैल म्हल्ले नंबर लेइयै पास होई गेआ, खरे पूरा म्हल्ला फकोई गेआ। पास ओह्दा होआ, फकोई गे पूरे म्हल्ले आह्ले। जां कुसा दा बच्चा म्हल्ले नौकर होई गेआ, सारा म्हल्ला बमार होई गेआ, अद्धे ते केईं हॉस्पिटल पुज्जी गे। ओह् स'ऊं म्हल्ले कुसा दा बच्चा नौकर होआ, म्हल्ले दी टौर पर बर्फी दा डब्बा घरा लाओ ते बंडो जाइयै। वाकई कुसै गी पता लग्गे, अच्छा, यशोदा दे घर पुत्तर होआ, सारे म्हल्ले ने मठेआइयां बंडियां। ते तुस? सड़ना निं, सड़ने कन्नै अपना आप दुखी होना। खुश होना। शुक्र ऐ साढ़े म्हल्ले कुसै ने शैल मकान बनाया, साढ़े म्हल्ले दी टौर बनी। शुक्र ऐ साढ़े म्हल्ले बच्चे नौकर होए न, साढ़े म्हल्ले दी टौर बनी। यार कोई शैल खाग ते सानू बी मासा ग्राह देई ओड़े। सड़ना गै निं। ते सड़ने आह्ला बंदा कदें तरक्की निं करदा, ईर्ष्या करने आह्ला बंदा कदें तरक्की निं करदा। जेह्ड़े रब्ब दे प्यारे लोक, ओह् कदें निं सड़दे। ओह् आखदे, "रब्ब सारी दुनिया गी दे, कोई भुक्खा निं रौह्ग।" ते दोखी बंदा आखदा, "सारा म्हल्ला मरी जाए ते मियें म्हल्ले च जींदे रौह्ग, मियें कीकली बां।" उस्सा समें घरै आह्ली आखा दी, "महाराज जी, जे ओह् रब्ब ऐ ना, भगवान ऐ ना, ते भगवान गरीबें दा यार ऐ। कोई गल्ल निं, अस गरीब आं, कोई गल्ल निं, साढ़ी किश्ती टुट्टी दी ऐ।" जनानी दिक्खो आखा दी, "मिगी विश्वास ऐ कि जे रब्ब होग, साढ़ी टुट्टी दी किश्ती पर बौह्ग।" क्योंकि ओह् भगवान, विश्वास बी होना चाहिदा अपनी कर्म उप्पर, अपनी भक्ति उप्पर। असें अपनी भक्ति उप्पर गै विश्वास ऐ। नारायण। घरै आह्ली दिक्खो केवट दी, अपने पति गी दिलासे देआ दी, जे ओह् भगवान ऐ ते साढ़ी टुट्टी दी किश्ती पर बौह्ग। सारी रात कथा करदे कड्ढी ओड़ी। सवेरे होया, गंगा दे कनारे बेही गेआ, फट्टी जेही दी धोती लग्गी दी ऐ, मैली जेही पग्ग ऐ। बस रस्ते दिक्खी जा दा, कुसलै मेरा भगवान आंदा। अक्खां थक्की गेइयां रस्ते दिक्खी दिक्खी। कोई पैसे थोड़े, दर्शन, दर्शन भगवान। चाऽ बड़ा, जिसलै दिक्खेआ सामने भगवान आवा दा, रब्ब आवा दा, राम, लक्ष्मण, सीता, केवट गी सुध बुद्ध निं रेही, नच्चन लगी पेआ। गंगा दे किनारे जिसलै भगवान आए ते आखन लगे, "केवट, गंगा पार जाना, लेई चलगा?" केवट आखा दा, "प्रभु, लेई ते चलङ, जरूर लेंग, पर प्रभु, मी सुनेआ ऐ कि थुआड़े पैरें दी धूड़ इक पत्थर कन्नै स्होई ही ते ओह् जनानी बनी गेई। गौतम ऋषि दी पत्नी हल्या शिला बनी दी। मी सुनी कथा संतें कोलों कि थुआड़े पैरा दी मिट्टी लग्गी ही ते ओह् पत्थर स्त्री बनी गेई ही। प्रभु, मी गरीब बंदा, ओह् ते पत्थर दी स्त्री बनी गेई, ते प्रभु, मेरी ते लकड़ी दी किश्ती ऐ। ऐसा निं होवे थुआड़े पैरा दी धूड़ इस लकड़ी दी किश्ती कन्नै स्होवे ते एह् बी स्त्री बनी जाए। प्रभु, मी कुत्थूं रुट्टी खलांग?" ते भगवान ने आखेआ, "फिर केह् करना ऐ?" आखला, "प्रभु, जे थुआड़ी आज्ञा होवे ते मैं पैर धोई लैं, पैर धोने गी मन करा, पैर धोने गी मन करा दा, ला दा ब्हान्ना।" जे प्रभु तुस आखो ते में थुआड़े पैर धोई लैं, जेह्ड़ी मिट्टी ऐ धोई लैं। पर भगवान ने आखेआ, "धोई लै, जल्दी कर।" हून भगत ऐ, मलंग बंदा, अपनी गरीबी भुल्ली गेआ भगवान गी दिक्खियै। ओह् रब्ब दुनिया दा कंढे बाली ओड़ेआ। आखन लगा, "प्रभु, किश्ती ते चलांग, तुसें लेई चलंग, पैर धोने, पर मी ते सुने दा संतें कोलों कि बंदे ने कल्ले कोई धर्म कर्म नेईं करना चाहिदा, घर आह्ली गी कन्नै लैना चाहिदा। जे बंदा कल्ला करदा ते उसी पूरा पुन्न नेईं मिलदा। इस करियै अपनी पत्नी गी कन्नै रक्खो ते फल जेह्ड़ा ओह् ज्यादा होई जंदा ऐ।" बिच्चा सोचा दा, "कल्ले दर्शन की करां, मेरी जनानी बी रब्ब दे दर्शन करी लै, मेरे बच्चे बी रब्ब दे दर्शन करी लै।" आखा दा, "प्रभु, जे आज्ञा होवे ते थोड़ी दूर मेरी झोंपड़ी ऐ गंगा दे किनारे, जे तुस आखो ते में अपनी पत्नी गी लेई आन्ना।" ते गरीबी बड़ी। भगवान ने आखेआ, "जा, लेई आ।" दौड़ बट्टी, खिट्ट बट्टी चली गेआ। अपनी घर आह्ली गी आखा दा, "भलिये लोके, सारी उम्र राम राम जप्पे दा ई, अज्ज साढ़ा राम जपना सफल होई गेई। जल्दी आरती सजा, जल्दी परात लै, लोटा लै ते रब्ब गंगा दे किनारे आए दा, आ पैर धोई लैचे, आरती करी लैचे, अपनियां 100 पीढ़ियां तारी लैचे। जल्दी कर।" संतें कोलू सुने दा, ओह् भगवान ही, ओह् मनुक्ख नहीं। फिर सोचदा, "कल्ले दर्शन की करां, मेरे ग्रां दे लोक न, पूरे म्हल्ले गी सनां भई आओ लोको, रब्ब आए दा, तुस बी दर्शन करी लैओ।" क्योंकि संत कुसा दा दोखी थोड़े होंदा, ते दोखी बंदा तरक्की गै नहीं करी सकदा, डाउन होई सकदा। दुख करने आह्ला बंदा अग्गें कदें नहीं बधदा। अग्गें ओह् बंदा बधदा जिसी कुसा कन्नै दुख नहीं होंदा, जेह्ड़ा कुसा दे कार्य च सैह्योग करदा, कुसा दी खुशी कन्नै अपनी खुशी मनदा, उसी भगवान अग्गें बधांदा। ते जेह्ड़ा सड़दा भुजदा रौंह्दा, उसी भगवान दिनों दिन पिच्छे ढांदा जंदा। नारायण। आखा दा, "तू आरती त्यार कर, मैं जल्दी पूरे म्हल्ले गी सनाई आना, लोको, रब्ब आए दा गंगा दे किनारे, दर्शन करी लैओ।" संत है ना, लगा लोकें दे दरवाजे खड़काई खड़काई लोकें गी आखन, "लोको, बाहर निकलो, भगवान आए दा, दर्शन करी लैओ, लोको, बाहर निकलो, भगवान आए दा, दर्शन करी लैओ।" लोक आखा दे, "सदाई होई गेई गरीबी कन्नै, पागल होई गे, कोई नहीं सुना दा, कोई नहीं आया।" लोक आखा दे, "पागल होई गे।" पागल नहीं होए दा। ओह् सोचा दा, "ओह् बाहर निकलो, अपना जीवन सफल बनाओ। अंदरें बड़े दे ओ, मरी जागे ओ अंदरें, बाहर निकलो, भगवान आए दा, दर्शन करो।" कु'न मन्ने महाराज? एह् दुनिया नक नक फसी दी, अक्खें दे उप्पर उप्पर सीधा मोह माया च फसी दी, नेईं सनोंदी एह् गल्ल, अच्छी गल्ल। चिक्कड़ा च खुब्बे दे, कु'न कड्ढे इ'नें? नारायण। उस्सा समें सारे म्हल्ले फिरेआ, कुसा ने गल्ल नहीं मन्नी। उल्टा लोक आखन लगे, "सदाई होई ऐ।" सदाई नहीं बेचारा होए दा। ओह् सोचा दा भगवान दे दर्शन लोक करियै अपना जीवन सफल बनान। जिसलै कोई भी नहीं आया, घर आया ते अग्गें घर आह्ली गी आखन लगा, "आरती त्यार कीती?" अग्गें घर आह्ली रोआ दी भगवान अग्गें बेहियै। कैह्ली रोआ दी? इन्नी गरीबी ऐ घर कि कोई बर्तन नहीं ऐ आरती करने वास्तै। इन्नी गरीबी ऐ कि धूफ धखाने वास्तै पैसा नहीं ऐ। ते कंढे कु'न आए दा? भगवान। फट्टी दी साड़ी लग्गी दी ऐ। रोआ दी ऐ, "भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी कि अज्ज मैं तेरी आरती भी नहीं करी सकदी। भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी कि अज्ज मैं तुगी भोग भी नहीं लोआई सकदी।" जिसलै घर आह्ली दी गल्ल सुनी ते केवट दे अत्थरू बगी पे। आखन लगा, "चल, मेरे कोल इक लकड़ी दा कूंडा ऐ, ओह्दे च पैर धोई लै।" ञ्याणे चुक्के कनाड़े, जनानी गी लेआ अपनी गी, चली गेआ गंगा दे किनारे। अग्गें भगवान बैठे, सीताराम बैठे। बलगा दे पुल्ले केवट औंदा ते गंगा पार करदा ऐ। केवट सदाई होई गेदा, खुशी कन्नै गै पागल होए दा। पता अज्ज हून होर कुसै दी किश्ती निं चला दी, सिर्फ मेरी ऐ। आया, अग्गें दिक्खेआ भगवान राम गी सामने बैठे दे। हून बर्तन कोई निं ऐ कि कोह्दे च पैर धोआं, धोने गी मन बी करा दा। फट्टी जेही दी धोती लग्गी दी, मैली जेही पग्ग, घर आह्ली ने फट्टी दी साड़ी लाई दी, गरीबी बड़ी ही। केवट उस मौके भगवान गी, भगवान आखा दे, "केवट, जल्दी पैर धो ते फिर लेई चल।" हून पैर धोवे कैह्दे च बेचारा? उस्सै मौके भगवान कोल गेआ ते इ'यां बुक्क कीती, इ'यां आखला, "प्रभु, मेरे हत्थें उप्पर अपने चरण रक्खो, चरण रक्खो।" इ'यां बुक्क कीती, आखला, "प्रभु, मेरे हत्थें उप्पर अपने पवित्र चरण रक्खो।" भगवान सेही करियै कि एह्दे कोल भांडा निं कोई पैर धोने वास्तै। इ'यां चरण रक्खे, अत्थरुएं कन्नै पैर धोई ओड़े, अक्खियें चों पानी बगना शुरू होई गेआ। अक्खें चों छम छम पानी बगा दा ऐ, भगवान दे चरणें पर पवा दा ऐ। छम छम अत्थरू बगा दे न, राम जी दे चरणें पर पवा दे न। और दिक्खेआ ते भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगा दे, केवट दे सिरा पर पवा दे। जब भगत रोता है तो मैं भी रोता हूँ। एह् पक्की गल्ल। अत्थरुएं कन्नै भगवान दे पैर धोआ दा। भगवान आखा दे, "लक्ष्मण, एह् बेचारा कोई गरीब ऐ, सेही होंदा एह्दे कोल कोई बर्तन नेईं, तां बेचारा हत्थें च पैर धोआ दा, इ'यां बुक्क कीती, अत्थरू बगी जा, बगी जा, प्रभु दे चरणें पर पेई जा।" सोचा दा, अज्ज में भगवान गी अपने सारे दुख सनाने, प्रभु, में बड़ा गरीब आं, मेरे घर ते प्रभु चुल्ल बी निं बलदी। पैर धोते, जिसलै केह् दिखदे उप्पर 33 करोड़ देवता दिक्खा दा। जिसलै केवट पैर धोआ दा हा ना, सारे देवता उप्परा फुल्लें दी टोकरियां सुट्टा दे भगवान उप्पर, केवट उप्पर। आखा दे, "केवट, धन्य है तेरा जन्म, धन्य है तेरे माता पिता, जिन इ'यै लेआ पुत्तर जम्मे दा ऐ।" अज्ज केवट जिस प्रभु दे पैर धोने गी शिवजी तरसदे न, ब्रह्मा तरसदे न, इंद्र कुबेर तरसदे न, देवी देवता तरसदे न, ऋषि मुनि तरसदे न, अज्ज सधारण इक किश्ती चलाने आह्ला बंदा प्रभु दे पैर धोआ दा। तेरियां 100 पीढ़ियां तरी गेइयां, 100 पीढ़ियां। पैर धोइयै फिर चरणामत पिया, फिर भगवान दी आरती करा। लक्ष्मण आखा दा, "भैया, सदाई सानू पार लाग नहीं लाग? भले बंदे दे त्रेटे चढ़े आं, जेह्ड़े रब्ब दे नांऽ लैने आह्ले होंदे, लगदे सदाई ने, सदाई नहीं होंदे, उ'नें रब्ब पाई लेदा, उं'दी दुनिया गै बक्खरी होई गेदी।" नारायण। पैर पूर धोइयै, पूजा करियै, फिर भगवान गी किश्ती च बठांदा, माता सीता गी बठांदा, लक्ष्मण गी बठांदा, किश्ती चलांदा, पर किश्ती गी किनारे नहीं लांदा। जिसलै किनारे लग्गने आह्ली होंदी ते फिर बिच लेई जंदा। अज्ज झूटे देई जा दा भगवान गी, देई जा दा। किनारे नहीं ला दा। बस दिक्खी जा दा ते रोई जा दा, दिक्खी जा दा ते रोई जा दा। आखा दा, "प्रभु, हून सारा जीवन मेरा कदे तुगी सामने रक्खियै ते दिखदा रवां बस।" अक्खां नहीं रज्जा दियां महाराज। लक्ष्मण आखा दा, "भैया, पार लाग।" भगवान आखा दे, "केवट, पार ला।" आखा दा, "प्रभु, हवा चला दी, केह् करां? कदे किश्ती इद्धर लेई जंदा, कदे किश्ती इद्धर लेई जंदा।" आखा दा, "इ'यै लेहा मौका कुत्थै लब्भना, एह् रब्ब सामनै बठाए दा, झूटे देइयै।" तां उन्न आखेआ, अक्खां दिक्खियै अंदरा मीर होई गेई। भगवान गी बठाए दा सामनै। अक्खियां नूं रज्ज लैन दे, राम जी अजे न जा। दिल मेरा रज्ज लैन दे, राम जी अजे न जा। मन निं करा दा कि में किश्ती बन्नी। राम जी अजे न जा, प्रभु जी अजे न जा, दिल मेरा रज्ज लैन दे। राम जी अजे न जा। भगत नजारा लैंदा भगवान कन्नै। दुनिया तलोआ दी ऐ कड़ाह दे विच, कदे उप्पर लेई जंदा, कदे ख'ल्ल लेई जंदा। सीता आखा दी, "प्रभु, इस किश्ती पर बेहियै बंदा बन्ने लाग?" राम आखा दा, "सीता, इस बंदे कन्नै मेरा बड़ा पराना रिश्ता ऐ, बड़ा पराना।" लक्ष्मण आखा दा, "भैया, एह्दे कन्नै केह् रिश्ता साढ़ा? एह् मलाह, अस अयोध्या दे राजकुमार, एह्दे कन्नै रिश्तेदारी कैह्दी साढ़े कन्नै?" ते भगवान केह् आखा दे? कह रघुपति सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति ऐ, जिस कोल भक्ति ऐ, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ। भगवान आखदे, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। सीता माता आखा दी, "प्रभु, केह् रिश्तेदार ऐ साढ़ा?" राम आखा दे, "सुन, केह् रिश्तेदार ऐ। पिछले जन्म च मी नारायण हा ते तू लक्ष्मी ही, तू मेरे पैर दबा दे।" खीर सागर, एह् जेह्ड़ा लक्ष्मण ऐ, शेषनाग, एह्दे उप्पर मी लेटे दा हा, तू मेरे पैर दबा दी ही। ते जिस खीर सागर च मी लेटे दा हा, तू पैर दबा दी, उस खीर सागर च एह् केवट कछुआ, खजोपड़, एह् मेरे पैर छूह्न आवा दा हा। जिसलै पैरें अ'ल्ल आंदा हा ते तू इसी संडियै पिच्छे सुट्टी ओड़दी पिछले जन्म च। ते जे सिरा आह्ले पासै आंदा ते लक्ष्मण फूकर मारियै पिच्छे सुट्टी ओड़दा। एह् बेचारा बड़े बारी मेरे पैर छूह्न आया, पर तुसें इसी लागै निं आन दित्ता। इक बारी पैरें दे लागै आई गेदा हा, तूं इ'यां फड़ियै संड कराइयै सुट्टेआ ते मरी गेआ। उसलै इन्नै आखेआ, "भगवान, तेरे पैर छूह्न आवा दा हा, पर कुसै ने पैर निं छूह्न दित्ते।" उसलै में आखेआ, "चिंता निं कर, अगले जन्म च तू केवट होगा ते में राम होंग, रज्जी रज्जियै पैर धोई लैयां, तुगी कोई निं रोकग, तुगी कोई निं।" ओह् रिश्ता ऐ मेरा एह्दे कन्नै। अज्ज एह्दे अधीन आं अस, जिद्धरा मर्जी किश्ती लेई। जिसलै किश्ती नेईं किनारे ला दा, बस दिक्खी जा दा भगवान। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणिया। अक्खियां नेईं रज्जियां। बोलो। तेरा करके दीदार सोहणिया। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ वार सोहणिया। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ वार सोहणेआ। तूं तां पुन्नेआ दा चन्न लगदा, तेरी इत्थे उत्थे जय होवे। तूं तां पुन्नेआ दा चन्न लगदा, तेरी इत्थे उत्थे जय होवे। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ऐ। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ऐ। तेरियां तूं जाने आसां रब तैनूं चाहया ऐ। तेरियां तूं जाने आसां रब तैनूं चाहया ऐ। अखियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोहणेआ। अज्ज केवट भगवान अपने गी इ'यां दिक्खा दा जि'यां भुक्खा बंदा रुट्टी गी दिखदा। भुक्खा बंदा रुट्टी, भुक्खियां अक्खां दिक्खा दियां, रज्जा दियां निं, दर्शन करी करी। नारायण, जेह्दे कन्नै प्रेम होवे, सच्च गै ओह्दे दर्शन करी करी, करी करी दिल निं रजदा, नेईं रजदा महाराज। नारायण। उस्सा समें भगवान ने सारा मारेआ, केवट बन्ने ला मड़ा, न्हेरा होआ। फिर भगवान ने सारा मारेआ ते फिर केवट ने किश्ती किनारे लाई। जिसलै किश्ती बन्ने लाई ते हुन भगवान आखन लगे, इसी कराया देना, बेचारा गरीब बंदा ऐ। हुन भगवान बनवासी रूप च न। भगवान ने सीता आह्ले पासै दिक्खेआ, सीता, एह् अंगूठी खोल हां, इसी कराया देई ओड़ सुन्ने दा, नेईं ते कुसै दा रिण निं रखदा, कर्जा निं रखदा। सीता माता ने अंगूठी खोली ते भगवान गी फड़ाई, प्रभु, एह् लैओ, देओ कराया इसी। राम आखा दे, सीता, मैं कैसा तेरा पति हां। हर पति अपनी पत्नी गी सोह्ने सोह्ने गैह्ने बनाई दिंदा, पर मी जेह्ड़े पाए दे ओह् बी खोही खोही दिंदा। सीता आखा दी, प्रभु, पत्नी दा असली गैह्ना जेह्ड़ा ओह्दा पति होंदा, एह् ते नकली गैह्ने न प्रभु। मेरा गैह्ना ते तुस ओ, तुस खुश ओ ते मिगी केह् करने झूठे गैह्ने। तां अज्ज धड़ी सीताराम, सीताराम होआ। जिसलै भगवान कराया देन लगे केवट गी, धोती बेशक फटी दी, आखा दा, प्रभु, कराया निं लैना, कराया निं लैना। भगवान आखा दे कि मी ते भाई कुसै दा कराया रखदा निं, तूं गंगा पार कीती ऐ, की निं लैना? आखन लगा, प्रभु, नाई से ना नाई मांगे, धोबी से ना धोबी। नाइया कोलू नाई ज्हामत कराए ते कराया निं लैंदा, पैसे निं लैंदा। इक जात होंदी। ते धोबी कोलू धोबी कपड़े धोआए ते पैसा निं लैंदा। प्रभु, तुम ही मलाह ते मैं भी मलाह, दौनें दी इक जात ऐ, मैं कि'यां कराया लैं? जिसलै धोबिया ने आखेआ, तुम ही मलाह ते मैं भी मलाह, लक्ष्मण गी गुस्सा चढ़ी गेआ कि मेरे बड्डे भ्राऽ गी मलाह आखा दा ऐ। अस अयोध्या दे राजे दे पुत्तर राजकुमार, इक किश्ती चलाने आह्ला मलाह मेरे भ्राऽ गी मलाह आखी गेआ। लक्ष्मण आखन लगा, "ओ तमीज दा बोल, तू मेरे भ्राऽ गी मलाह आखा दा।" आखा दा, "पुच्छ अपने भ्राऽ गी, मलाह ऐ कि नेईं ऐ?" पुच्छ अपने भ्राऽ गी।" राम ने आखेआ, "केवट, कि'यां भई? साढ़ी दौनें दी इक जात ऐ।" आखन लगा, "प्रभु, दस्सां कि'यां?" उन्नै आखेआ, "कि'यां?" उन्नै आखेआ, "प्रभु, मैं निक्की जेही गंगा दा मलाह, तू भव सागर दा मलाह। हे प्रभु, मैं गंगा दा मलाह, तू भव सागर दा मलाह। मिगी पता तू रब्ब आ, तू मनुक्ख नहीं। मैं गुरुएं कोलों सुने दा, मैं संतें कोलों सुने दा ऐ। प्रभु, अज्ज गंगा, छोटी जेही गंगा दे किनारे तुस आए, मैं तुसेंगी पार लाया, कराया नहीं लेआ। इक दिन मैं गरीब ने जिसलै जाना इस दुनिया च, ते प्रभु, मिगी भी तुस अपने कर्में दा स्हाब नहीं पुच्छेओ, गरीबा गी पार लाई ओड़ेओ भगवान।" मिगी पापिया गी पार लाई ओड़ेओ भगवान। मिगी पता तुस भगवान। भगवान सेही करियै कि एह् जानी ऐ मिगी। भगवान आखा दे, "मैं कुसै दा कर्जा नहीं रखदा, मैं कराया देना गै देना ऐ।" आखा दा, "प्रभु, मैं लैना नहीं।" ते राम आखा दे, "फिर कुछ दे, लै, मंग, कुछ मंगी लै।" भगवान ने सोचेआ, "चलो, एह्दी गरीबी कट्टी ओड़ना फिर। कुछ मंग।" आखा दा, "प्रभु, जे देना ते इक चीज दे।" भगवान ने आखेआ, "के? जो मी मंगंग देगे ओ?" भगवान ने आखेआ, "मंग, जो आखगा देंग।" आखन ला, "प्रभु, जे देना ते फिर इक चीज देओ। इत्थूं थोड़ी दूर गंगा दे किनारे मेरी कक्खें दी कुल्ली झोंपड़ी ऐ। प्रभु, मेरे गरीब दे घर कोई नहीं आंदा, कोई नहीं आंदा। मिगी ते प्रभु बलादरी ने भी सेकी ओड़े। मेरे गरीब दे घर कोई नहीं आंदा। प्रभु, जे देना ते मिगी इक चीज देओ कि मेरी झोंपड़ी च चरण पाई ओड़ो भगवान, मेरी झोंपड़ी दा नां भी दुनिया च अमर होई जाए, मेरे घर चरण पाई ओड़ो।" नारायण। बड़ा कुछ मंगेआ। भगवान आखन लगे, "भाई, गल्ल सुन मेरी सज्जना, इस मौके मैं तेरे घर चरण नहीं पाई सकदा, क्योंकि मिगी 14 साल दा बनवास ऐ। ना मैं कुसा दे घर जाना ते ना मैं कुसा बस्ती ग्रां च जाना। मैं जंगलें च रौह्ना 14 साल, मेरी पिता दी आज्ञा ऐ। पर जा केवट, मैं तेरे कन्नै वचन करना कि 14 साल दे बाद जिसलै रावण गी मारियै मैं वापस आंग ते अयोध्या बाद च जांग, पैह्ले तेरी झोंपड़ी दे अंदर चरण पांग।" भगवान ने आखेआ, आखन लगा, "प्रभु, दिक्खी लै, कुतै गरीब गी भुल्ली निं जाएओ। प्रभु, दिक्खी लैएओ, कुतै गरीब गी भुल्ली निं जाएओ। प्रभु, अज्ज दे बाद च मैं किश्ती नहीं चलानी, क्योंकि मेरी किश्ती पर रब बेही ऐ। अज्ज दे बाद च मैं इस किश्ती दी आरती करदा रहूंगा। अज्ज दे बाद च मैं इस किश्ती गी धूप धखांदा रहूंगा, क्योंकि मेरा भगवान इस किश्ती च बैठा ऐ। 14 साल प्रभु इस किश्ती दे दर्शन करियै कड्ढंग। जे 14 साल कोलू इक दिन भी उप्पर होया ते केवट मरी जाग भगवान, फिर तुस केवट गी जिंदा नहीं रखी सकदे।" भगवान ने आखेआ, "पक्का आऊं तेरे घर।" केवट ने किश्ती चलाना बंद करी ओड़ी। बस किश्ती दे दुआले बेहियै आरती करदा रौंह्दा ऐ, आरती करदा रौंह्दा ऐ। सीताराम, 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 सीताराम करदा रौंह्दा, पागल होई गेआ। आखा दा, "किश्ती पर रब बेही, हुन दूआ बंदा नहीं बेही सकदा।" बस 14 साल भगवान दे इंतजार दे विच रोई, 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 रोई अन्ना होई गेई, अक्खें लब्भना बंद होई गेई, अक्खें चों अत्थरू मुक्की गे। नारायण। बड़ी याद आंदी भगवान दी, तड़फदा ऐ, रोंदा ऐ। अजे नहीं 14 साल होए। बाहर माड़ी जेही छेड़ होंदी, दौड़दा जंदा, मेरा भगवान आई गेआ, पर कक्ख नहीं। सदाई दी होई। राम, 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 राम करदा रौंह्दा सारी ध्याड़ी। राम, राम करदा रौंह्दा। आखा दे उस्सा समें 14 साल दे बाद रावण गी मारियै जिसलै भगवान वापस आवा दे हे, पुष्प विमान दे उप्पर बैठे दे। जंदे होई भगवान पैदल गे, औंदे होई भगवान पुष्प विमान उप्पर आए। पुष्प विमान रावण ने कुबेर कोलू खोते दा। खोने दी भावना जेह्दे अंदर होंदी, ओह् राक्षस होंदा। जेह्ड़ा खोने दी भावना रक्खे, ओह् राक्षस होंदा। जेह्ड़ा देने दी भावना रक्खे, ओह् देवता होंदा। चेता रक्खना, राक्षस दा कम्म होंदा खोना, कुसै दे प्लाट मल्ली लैने, कुसै गी मारी कुट्टियै खोही लैना। एह् बंदा निं होंदा, एह् राक्षस होंदा। पैह्ले जमाने च राक्षसें दे सिंग होंदे, पता लग्गी जंदा हा राक्षस। पर कलयुग च सिंग रेह् दे गै नेईं। इत्थै पता गै निं लग्गा दा राक्षस कु'न ऐ ते देवता कु'न ऐ। खरा होआ भगवान ने इस कलयुग च सिंग पैदा करना बंद करी ओड़े, नेईं ते खरे साढ़े सारें दे गै निकले दे। गलत गल्ल ऐ। महाराज जी, तुसें दिक्खेआ नी कुंभकर्ण दे सिंग होंदे? उस्सा समें में सना दा हा, जिसलै पुष्प विमान दे विच भगवान आवा दे हे, बड़े बड़े राजे महाराजे भगवान दे कन्नै बैठे दे। कु'न कु'न बैठे दा? विभीषण, सुग्रीव, हनुमान, जामावंत, एह् सारे बड्डे बड्डे राजे भगवान कन्नै बैठे दे। जिसलै भगवान विमान उप्पर वापस आवा दे हे, रावण गी मारियै अयोध्या, ते जिसलै विमान गंगा दे किनारे पुज्जा, ते भगवान राम गी अपने केवट दी याद आई। जब भक्त याद करता है तो भगवान भी याद करते हैं। तुस याद करगे, ओह् भी याद करगे तुसें। तुस भुल्ली जागे, ओह् भी तुसें भुल्ली जाग। उसी निं भुल्लेओ, दुखी होई जागे। जिसलै गंगा दे किनारे विमान पुज्जा ते राम गी अपने केवट दी वचन याद आई गेआ कि मैं केवट कन्नै 14 साल पैह्ले वचन कीता हा कि तेरी झोंपड़ी च आंग। होर गरीबी आई गेदी ऐ। आरती दे दुआले, किश्ती दे दुआले आरती फेरी आ। ते इ'यै आखा दा, "राम निं आए, राम निं आए", रोई जा, रोई जा। महाराज जी, जिसलै गंगा दे किनारे विमान पुज्जा ते प्रभु दी अक्खियें चों अत्थरू बगे। जिसलै केवट दी याद आई ते भगवान रोए। हनुमान सामने दिक्खा दे हे बेहियै, क्योंकि हनुमान दिखदे गै राम आह्ले पासै रौंह्दे हे, क्योंकि सेवादारा दी नजर स्वामी आह्ले पासै होनी चाहिदी। हनुमान ने दिक्खेआ, मेरा प्रभु रोआ दा, मेरे प्रभु दी अक्खियें चों अत्थरू बगा दे। मेरी मां ने जिस दिन मिगी सेवा करने लेई भेजेआ हा राम दी, मेरी माता अंजनी ने आखेआ हा, "हनुमान, जे तेरे होंदे तेरा राम दुखी होई जा ते तेरा जन्म लैना बेकार ऐ।" हनुमान आखा दा, "प्रभु, हनुमान दे होंदे मेरा प्रभु रोई जाए।" की रोए भगवान तुस? जि'यां अत्थरू बगेआ राम दी अक्खियें चों, हनुमान ने फटोफट बुक्की च लेई लेआ राम दी अक्खियें, इ'यां मूंहा गी मले। आखला, "प्रभु, तुस की रोआ दे ओ, दस्सो।" थुआड़े रोने दे दो कारण न। जरूर तुसें कुसै भगत दी याद जिसलै औंदी, उसलै तुस रोंदे ओ। जिसलै तुसें अपने भगतें दी याद औंदी ना, उसलै रोंदे ओ। प्रभु, सच दस्सो, केह्ड़ा भगत ऐ जिन्न थुआड़ी अक्खियें चों अत्थरू कड्ढी ओड़े न? राम जी ने आखेआ, "मिगी अज्ज अपने केवट दी याद आवा दी ऐ। केवट बड़ा गरीब ऐ, बड़ा गरीब, बहुत गरीब ऐ, कुल्ली उप्पर कक्ख भी नहीं रेह् दे। मिगी पता ऐ कि 14 साल होई गेआ मेरा इंतजार करदे।" भगवान ने उस्सै समें आखेआ, "हनुमान, जि'यां विमान मेरा ख'ल्ल तुआरो।" जिसलै विमान ख'ल्ल गंगा दे किनारे उतरेआ, ते महाराज जी, सारी दुनिया राम दे दर्शन करन आई गेई। भीड़ लग्गी गेई पूरी निषाद जाति दी। सारे लोक भगवान दे दर्शन करन भीड़ लग्गी गेई। लोक भगवान दे दर्शन करा दे, ते भगवान राम उ'नें लोकें बिच अपने केवट गी तुप्पा दे। मेरा केवट कुत्थै ऐ? धन्य है वो भगत जिसी भगवान याद करे। दुनिया ते भगवान गी याद करदी ऐ, पर भगवान अपने भक्तें गी याद करदा। भगवान दुनिया बिच अपने केवट गी तुप्पा दे, मेरा केवट कुत्थै, कुतै मरी ते निं गेदा ऐ, में कि'यां ओह्दा कर्जा मकां? जि'यां विमान ख'ल्ल आया, उस मौके भगवान ने निषाद राज गी पुच्छेआ, जेह्ड़ा ग्रां दा मुखिया हा, "निषाद राज, इत्थै इक केवट रौंह्दा हा, ओह् निं आया? सारी दुनिया मेरे दर्शन करन आई, ओह् निं आया?" निषाद राज ने आखेआ, "प्रभु, जदुआं दे तुस गेदे ना, अदुआं दा ओह् रोंदा रौंह्दा, अदुआं दा आरती फेरदा रौंह्दा किश्ती दे दुआले। बस अदुआं दा ओह् राम राम गांदा रौंह्दा। प्रभु, हून इन्ना बुड्ढा होई गेदा, इन्ना बुड्ढा होई गेदा कि हून उसी अक्खें लब्भना बंद होई गेदा ऐ, अन्ना होई गेदा ऐ भगवान। थुआड़ी याद बिच रोई रोई उसी अक्खें बी नेईं लभदा।" जिसलै मड़ा भगवान ने सुनेआ ना केवट दी कि अन्ना होई गेदा मेरी याद च रोइयै, भगवान बड़े रोए, बड़े रोए। भगवान आखा दे, "केवट, में तेरा कि'यां कर्जा मकां?" उस मौके भगवान ने हनुमान गी आखेआ, "हनुमान, जा मेरे केवट गी चुक्कियै मेरे कोल लेई आ। में ओह्दे दर्शन करने।" लोक भगवान दे दर्शन करदे न, भगवान केवट दे दर्शन करना चांह्दा। भगतें दे पिच्छे फिरदा भगवान। "जा उसी लेई आ, में दर्शन करने।" हनुमान जिसलै केवट दे घर गे ना, अग्गें लब्भना बंद होई गेदा, ते केह् करा दा? किश्ती दे दुआले बैठे दा, "सीताराम, सीताराम, सीताराम," ते रोई जा दा। हनुमान गेआ लैन पिच्छे बेहियै, एह् बी हनुमान बी ओह्दे कन्नै राम राम गान लगी पेआ। चेता भुल्ली गेआ भी में लैन आए दा। हनुमान गी इन्ना मजा आया, इन्ना मजा आया उस केवट दे घर। कोई मीर थोड़े हे ओह्, केवट दे घर नाम जप, भक्ति ही। हनुमान गी चेता भुल्ली गेआ भी में लैन आए दा। हनुमान बी ओह्दे कन्नै कीर्तन करन लगी पेआ। भुल्लियै गेआ कि में इसी लैन आए दा। मजा आवे, आखदा, "वाह प्रभु, तेरे भगतें दे दर्शन करियै नजारा आई गेआ, मजा आई गेआ।" मजा आंदा गै भगवान दे भगतें दे दर्शन करियै, क्योंकि भगवान दे भगतें दे अंदर बिल्कुल कुसै किस्म दी मैल नहीं, स्पष्ट जे होंदे, सिद्धे सादे होंदे, सारी दुनिया कन्नै बराबर प्रेम करदे। कदें भी तुस दिक्खेओ, भगवान दे भगत दे अंदर कदें भेदभाव नहीं। सारें च भगवान गी दिखदा। उस्सा समें हनुमान ने आखेआ, "केवट, तेरा राम आई गेआ।" जिसलै आखेआ, "तेरा राम आई गेआ," केवट दौड़ेआ दरवाजे आह्ले पासै, लभदा गै नहीं कैरी, डिग्गी पेआ। राम राम कर लगी पेआ। हनुमान ने चुक्केआ कनाड़े, "चल केवट, तुगी राम कन्नै मलां।" राम कन्नै जिसलै भी बंदे गी मलांदा, कोई संत मलांदा, गुरु मलांदा महाराज। हनुमान कोलू गुरु बड्डा कौन होना? कृपा करो गुरुदेव की नाईं, चलीसे च औंदा नी। हे हनुमान, गुरुदेव दी तरह कृपा करो। विभीषण गी हनुमान ने मलाया, सुग्रीव गी हनुमान ने मलाया, केवट गी हनुमान ने मलाया। "चल केवट, तुगी राम कन्नै मलां।" उस्सा मौके हनुमान केवट गी लेइयै चुक्कियै आवा दा, जित्थै राम जी खड़ोते दे, बड़ी भीड़ लग्गी दी। केवट गी ख'ल्ल छोड़ेआ, पर अक्खें नहीं ही लब्भा दा, अन्ना गै होई गेदा हा रोई रोई भगवान दी याद। सिद्धा जाइयै भगवान दे चरणें च लेटी ऐ, दंडवत लेटी ऐ भगवान दे चरणें च। जिसलै लेटी ऐ ना, भगवान ने फटोफट केवट गी चुक्केआ ते गले लाया, घोटियै गले लाया। केवट बड़ा रोया। जिसलै केवट रोआ दा हा, भगवान भी रोआ दा हा। उस मौके भगवान राम जी आखन लगे, "केवट, अज्ज मी तुगी कुछ देना चाहना, तू उसलै भी मेरे कोल नहीं मंगेआ, अज्ज मी तुगी बदोबदी कुछ देना ऐ। जेह्ड़ा मंगे नहीं, उसी देने गी बड़ा मेरा मन करदा ऐ, ते जेह्ड़ा मंगदा र'वै, ओह्दे कोलू में बी सप्पना, मंगना नहीं।" मंगने आह्ली भक्ति गै निं होंदी। मंगेओ निं, सेवा करेओ, आपूं देना शुरू करी देग रब्ब। भगवान आखा दे, "केवट, अज्ज में तुगी देइयै जाना कुछ, तू मंगदा कक्ख निं। मिगी पता ऐ कि तेरे घर रुट्टी खाने गी, फिर बी निं तू मंगदा।" भगवान आखा दे, "कुछ मंग केवट।" जिसलै भगवान ने आखेआ, "अज्ज कुछ मंग," उस मौके केवट हत्थ जोड़ियै भगवान अग्गें खड़ोते दा, छम छम रोआ दा, आखा दा, "प्रभु, जो मी मंगंग देगे ओ?" भगवान आखा दा, "मंग।" आखा दा, "प्रभु, मिगी अक्खां देई ओड़ो, मी अन्ना होई गेदा। प्रभु, मिगी अक्खें निं लभदा। जदुआं दा प्रभु तुस गेदे ओ, मी रोई रोइयै अक्खियें दा अन्ना होई गेदा भगवान, मिगी अक्खें लभदा निं। प्रभु, जे तुसें देना ते मिगी अक्खां देई ओड़ो, मी थुआड़े दर्शन करी लैं भगवान, बस, होर मिगी कुछ निं चाहिदा, मी थुआड़े दर्शन करी लैं।" फिर कक्ख निं मंगा दा, फिर अक्खां गै मंगा दा, मी अक्खें लब्भी जाए ते मी भगवान दे दर्शन करां। जियां प्रभु श्री राम जी ने केवट दे सिरा पर हत्थ रखेआ ना, इयां सिरा पर हत्थ रखेआ, केवट दी अक्खियें च लो आई गेई महाराज, दौनें अक्खें लब्भना शुरू होई गेआ। जिसलै अक्खें लब्भना शुरू होई गेआ, सामने भगवान गी दिखदा, घोटियै भगवान दे पैर फड़ी लैंदा, घोटियै पैर फड़ी लैंदा, छोड़दा निं ऐ। आखा दा, "प्रभु, हुन मिगी छोड़ियै निं जाया गरीबा गी। मेरे गरीबा दा इस दुनिया च कोई निं। प्रभु, हुन मिगी छोड़ियै निं जाएओ। जे तुस मिगी छोड़ियै चली गे, में कोह्दे स्हारे रौह्ङ? लोकां दे लक्खां सहारे ते मेरा सहारा तूं। मिगी छोड़ियै निं जायां भगवान। मिगी प्रभु कन्नै लेई जायां, मिगी छोड़ेआं निं। हुन मेरा दिल निं लगदा तेरे बगैर।" सोहने हारां मालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा, ओ सोहने हारां मालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर निं लगदा। जय हो। हरि बोल। तेरे नाल प्यार पाके शामा मैं की जहान विच खट्टिया। तेरे नाल प्यार पाके शामा मैं की जहान विचों खट्टिया। ओए लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टिया। ओए मलम पट्टी लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओए रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। जय हो। हरि बोल। तेरे नाल प्यार पाके श्यामा हो गईयां मैं हाय दीवानी। तेरे नाल प्यार पाके श्यामा हो गईयां मैं हाय दीवानी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलिया जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलिया जगत दा स्वामी। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पाके श्यामा मैं की जहान विचों खट्टिया। तेरे नाल प्यार पाके श्यामा मैं की जहान विचों खट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सੱਜ विच पा के सट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सੱਜ विच पा के सट्टिया। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। श्री राधे हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो एह् केवट दा प्रसंग है। साढ़े अरविंदर सिंह साहब होर आखा दे हे कि साढ़े पिता जी सुनदे हे। होई सकदा उ'नेंगी इं'दे बिच बेहियै बोलेआ होवे कि एह् कथा करवा, मैं सुननी ऐ। खरे उ'नें गै इ'नेंगी प्रेरणा दित्ती होगी। बजुर्ग सुनदे हे तो केवट दा प्रसंग आखा दे, गांदे हे बड़ा शैल, केवट दा भजन गांदे हे। बड़ी सुंदर बेटी। उस मौके हनुमान ने सिफारिश कीती, "प्रभु, लेई जाओ इसी बेचारे गी। हून इसी अपने कोलों दूर करेओ।" संत सिफारिश करदा जीव दी, ते फिर ओह् परमात्मा उसी स्वीकार करदा। संत हनुमान जैसे सतगुरु सिफारिश करदे न बंदे दी, ते "प्रभु, लेई जाओ इसी बेचारे गी, कोह्दे स्हारे रौह्ग इस गंगा दे किनारे? एह् ते हून थुआड़े जोड़ा होई गेदा ऐ।" भगवान ने केवट दा टब्बर गै सारा विमान उप्पर ब्हाली लेआ, रब्ब दा बनी गेआ। लेई गेआ भगवान अयोध्या उसी, अगला चल नंद लै, खु'ल्ले दर्शन करेआं ते नजारा लुट्टेआं। पहले मैं दुख देता हूँ, फिर मैं बड़े ज्यादा सुख देता हूँ। तो अज्ज कल पंजमें दिन दी कथा, 2 दिन रेही गे ओ। पता निं लग्गा दिन कुल्लै मुक्की। तो कल असें भगवान कृष्ण दा जन्म करना ऐ। पंजमां दिन करने आं अस भगवान दा जन्म। कल लास्ट बिच भगवान कृष्ण दा आनंद उत्सव होना इत्थै बड़े धूमधाम कन्नै। जि'यां उसलै वृंदावन च कृष्ण दा जन्म मनाया हा, कल असें इस कलोनी दे बिच भगवान दा जन्म मनाना बड़ी धूमधाम कन्नै। तुसें भगवान लेई कोई टाफियां, कोई खलौने, कोई मक्खन, कोई मिश्री लेई आनी भगवान लेई। कल उ'ऐ प्रसाद होग जेह्ड़ा तुस लेआनगे, लप लप कोई मक्खन मिश्री भगवान गी पसंद ऐ, खलौने, टाफियां, उ'ऐ प्रसाद कल देगे। तो कल लास्ट च भगवान कृष्ण दा जन्म इत्थै धूमधाम कन्नै करगे। तो कल तुसें शैल शैल सोह्ने सोह्ने कपड़े नमें पाइयै औना, क्योंकि कल भगवान ने औना। ते मत कुतै भगवान दी दृष्टि पेई जाए ते साढ़ा कल्याण होई जाए। सुना दे? है नी कोई नमें सूट अंदर रक्खे दे? कल ओह् कड्ढी लैएओ, क्योंकि जिस दिन कृष्ण जन्म होंदा, लोक चंगी टौर कड्ढियै औंदे ते भगवान गी शैल लगदे। हैं? ते दिक्खेओ, मी आखी ओड़ेआ, कल लैएओ, पता केह्ड़े दाऽ दी औंदे न सूट। अग्गें ब्हान्ना चाहिदा सानू थोह्ड़ा जेहा। ते में सना दा हा, ब्हान्ना मिले ते मिंट बी निं लांदे अस। ते कल भगवान लेई तुसें कुछ ना कुछ कोई प्रसाद लेआनना जेह्ड़ा इत्थै देगे। भगवान कृष्ण लेई उसी भोग लग्गना, मक्खन मिश्री दा, टाफियें दा इक इक पैकेट लेई आनेओ, कोई खलौने लेई आनेओ भगवान लेई। ते कल भगवान दा इत्थै नंद उत्सव मनागे, लास्ट च भगवान दी कथा करगे। आओ, हून लास्ट भजन गाचै, पंडित जी आरती त्यार करी लैंदे न। ते लास्ट भजन ऐ दो टप्पे नच्चने आह्ला, ओह्दे बाद च रुट्टी लग्गी गेई ऐ, लंगर, ते तुसें ओह्दे बाद च लंगर बी सांभना ऐ। केह् गल्ल? तो लास्ट भजन ऐ भगवान दा। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। ताड़ी मारिए, जय हो। हो जाइए नच्ची लैओ। नच्चना पैंदा। भगवान अग्गें नच्ची लैओ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। हाय। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। हाय। सामने होए शाम ते नच्चना पैंदा। नच्ची लैओ भगवान दे, जय हो। जय हो श्री राधे। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातर नच्चना पैंदा। इक गल्ल सुनी लैओ, एह् केह्ड़े केह्ड़े खड़े होए न जिंदियां लत्तां थक्की गेदियां हियां बेही बेही? चलाक बड़े ना एह्। जेह्ड़े थक्की गेदे ना बेही बेही, ओह् खड़े होई गे। कोई शुक्र ऐ कुतै लत्तां सिद्धियां करी लै। नच्ची लैओ, जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातर नच्चना पैंदा। गुरां दुआरे नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। सामने होवे शाम नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम नच्चना पैंदा। जय हो। जय हो, हरि बोल। आप मिलावे, अखियां तों अत्थरू बग जांदे। जब आप मिलाए, अखियां तों अत्थरू बग जांदे। लोकी कमली कमली आखण लग जांदे। हाय, लोकी कमली कमली आखण लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। श्री राधे जय। जय हो। जब श्याम नाल यारी हो जांदी, जब श्याम नाल यारी हो जांदी, हाँ, लोक लाज परवाह ना रैंह्दी। हाँ, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। जय हो श्री राधे। सब गाइए बड़े भाव से। हरि बोल। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार मंगानी आं। मैं अपने गुरां लई हार मंगानी आं। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हरि बोल। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, श्याम दी खातिर नचना पैंदा, गुरां दे सामने नचना पैंदा, गुरां दे दुआरे नचना पैंदा। सामने होए शाम नचना पैंदा ਏ, हाय, सामने होए शाम नचना पैंदा ਏ। बोलो शंकर भगवान की जय। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोवे वृषभानु दुलारी, संग में सोवे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदेव के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो, वास सदा गुरु चरणों में पाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे हृदय में बसाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। वेद व्यास भगवान की जय। सुखदेव भगवान की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। गुरुदेव महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय।